प्रेम से बोलो राघवेंद्र सरकार की जय हो। बजरंग बली महाराज की, दुर्गा माता की, शीतला माता की। कइसे करत हो? बने जय कहा न वो। बोलो सियापति रामचंद्र की। भजबे त मोला देबे, जय कबे त मोला देबे, नी देस ना। ते पाबे अउ तोला पाना हे त ते कार गंवात हस। हैं? एकर जतका बूता करबे तेकर, ते अच्छा बूता करबे तेकरो फल ल ते पाबे, अउ चेत नी लगाबे तेकरो फल ल ते पाबे। बोलो सतगुरुदेव भगवान के जय हो। ब्रह्मानंदं परम सुखदं केवल ज्ञान मूर्ति द्वंद्वातीतं गगन सदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम्। एकं नित्यं विमलमचलं सर्वदा साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरु तन्नमामि। प्रेम से बोलो गुरुदेव भगवान की जय हो। तो तेरा रूप अनंत नाथ मैं कैसे मूर्ति बनाऊं, मन वाणी से सदा परे तुम कैसे तुम्हें रिझाऊं। चाहे मिलो न मिलो जीवन में, अब तो निश्चय है इस मन में, सांस चले जब तक इस तन में, प्रभु गुणगन तेरा गाऊं। प्रेम से बोलो राघवेंद्र सरकार की जय हो। तो आइए विराजिए पवन पुत्र हनुमान, प्रेम सहित भक्ति करूं पधारो अंजनी कुमार। प्रेम से बोलो बजरंग बली महाराज की जय हो। सी कहते सुख उपजे, सी कहते सुख उपजे, ता कहते तम नास, तुलसी सीता जो कहे तो राम न छोड़े साथ। बोलो सीतापति रामचंद्र भगवान की जय हो। मैं श्याम का दीवाना, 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 मैं श्याम का दीवाना, मुझे श्याम चाहिए। मैं श्याम का दीवाना, मुझे श्याम चाहिए। जय हो। दीवाना, मुझे श्याम चाहिए। मैं श्याम का दीवाना, मुझे श्याम चाहिए। बंसी के बजाने वाले, गौआ के चराने वाले। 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 नंदलाल चाहिए। जय हो। राधे राधे। श्याम से मिला दे। फेर अइसे झन कर, अइसे। राधे राधे। अइसे। मैं श्याम का दीवाना, मुझे श्याम चाहिए। मैं श्याम का दीवाना, मुझे श्याम चाहिए। मैं श्याम का दीवाना, मुझे श्याम चाहिए। मैं हूँ श्याम का दीवाना, मुझे श्याम चाहिए। जब जब भीड़ पड़ी भगतों पर, किया है तुमने सहारा, प्रभु किया है तुमने सहारा। जब जब भीड़ लगी भगतों पर, किया है तुमने सहारा, प्रभु किया है तुमने सहारा। जब जब होई धर्म की हानि, अबाढ़ असुर अधम अभिमानी, अउ तब तब धरे प्रभु विविध शरीरा, अउ हरै कृपा निधि सज्जन पीरा। जब जब भीड़ पड़ी भगतों पर, किया है तुमने सहारा, प्रभु किया है तुमने सहारा। जब जब भीड़ लगी भगतों पर, किया है तुमने सहारा, प्रभु किया है तुमने सहारा। आज भंवर में डूबती नैया, बन जा मेरा किनारा, हरि बन जा मेरा किनारा। आज भंवर में डूबती नैया, बन जा मेरा सहारा, प्रभु बन जा मेरा सहारा। माखन चुराने वाले, जग को नचाने वाले, माखन चुराने वाले, जग को नचाने वाले, नाग नाथने वाले, प्रभु गिरवर उठाने वाले, नाग नाथने वाले, प्रभु गिरवर उठाने वाले। गोपाल चाहिए, गोपाल चाहिए, आज बहुत जरूरी है। भारत में फिर से आजा बंसी बजाने वाले, भारत में फिर से आजा गैया चराने, जरूरत है। ओकरे सेती बंसी के बजाने वाले, गौआ के चराने वाले, बंसी के बजाने वाले, गौआ के चराने वाले, नंदलाल चाहिए। हाथी घोड़ा पालकी, जय कन्हैया लाल की। मैं श्याम का दीवाना, मुझे श्याम चाहिए। मैं श्याम का दीवाना, मुझे श्याम चाहिए। नंदलाल चाहिए, गोपाल चाहिए। नंदलाल चाहिए, गोपाल चाहिए। ओ नंदलाल चाहिए, गोपाल चाहिए। नंदलाल चाहिए, गोपाल चाहिए। घनश्याम चाहिए, राधे श्याम चाहिए। घनश्याम चाहिए, राधे श्याम चाहिए। प्रेम से बोलो सीतापति रामचंद्र की जय हो। पावन ग्राम, सुंदर सुहावन मन भावन गांव, हिच्छा के रहवइया भगवान के परम श्रद्धालु भक्तजन, भक्तिमती मंगलमयी, ममतामयी, करुणामयी माताएं, बहनों, नौजवान साथियों, गांव के बड़े बुजुर्ग, अब ये पावन मंच ला सुंदर सकेल बटोर के संजो के रखइया हमर चंद्राकर भैया, अउ ये गंगा धाम में जतका बइठे सबके चरण में जय गुरुदेव संकीर्तन मंडली हरदी छुरा के कोटि कोटि प्रणाम हे, कोटि कोटि प्रणाम हे। बोलो शंकर भगवान की जय हो। जीवन बड़ा अनमोल हे, जीवन बड़ा अनमोल हे। अब येला मूल्यवान बनाना अपन ऊपर हे। ये जीवन ला बिरथा तक कथे, माटी के काया माटी मा मिलही रे, कहीं काम आथे? आथे वो? काम आथे? आथे। आजकल आथे। निमान से पहिली कोई चीज काम नइ आय कि सुनत रहेन, लेकिन आज देखे बर मिलत हे। काम आथे, पुरुष मन के नहीं, माता मन के एक वस्तु काम, एक ठन कते चुंदी लेवइया किंजरत रथे, चुंदी लेवइया किंजरत रथे, टीन ला बदलत रथे, कराही लेत रथे। बोलो सियापति रामचंद्र की जय हो। समय के अनुकूल अब्बड़ अकन गोठियाबो, ताली बजा के सबसे पहिली भजन हो जाय, ओकर बाद जइसे ओकर दया होही भगवान के। तुंहर गांव पहिली घांव आए हंव, हे नी भाई? अब हमर एंट्री वेंट्री नी रहिस रे दादा। अचानक भैया मन 7 बजे फोन करिन, त मंदिर में मैं आरती करत रहेंव। हमर जुन्ना डीह वाला संचालक नवीन लगई, त भैया से बात करबे, आरती वारती करे हंव, बात बात करे हंव। आना हे, आना च, हमर काम गाना च। बोलो वृंदावन बिहारी लाल की जय हो। सब ला ताली बजा के भजन करना हे, ढेरियाना नहीं हे। ये मौका बार बार, काली अउ होही, परम दिन अउ होही, एक हफ्ता बाद अउ होही, एक साल में होही नहीं। त एक साल में का होही, जानत हस? एक साल ला कोन कहा? एक पल के बाद दूसरा पल में का होही ते तोला पता नहीं हे, तेकर सेती जी भर के आनंद लूट ले, ताली बजा के भजन करना। बोलो बांके बिहारी लाल की जय हो। सब लोग भजना है, है ना? गोविंद राधे राधे, गोपाल राधे राधे। पावर, सब करा हे पावर। कहाँ के पावर? पावर दिखाना हे त भजन में दिखा। दुनिया के नाम ला चिल्लात चिल्लात बिहनिया चालू रथे, छोटू, पप्पू, बबलू, सुतत ले चिल्लात हस। भगवान के नाम चिल्ला, कतका गला पाए हस, चिल्ला चिल्ला के गा। अउ ओला नहीं गाबे ना, ओला नहीं गाबे, त जीवन व्यर्थ हो जाही। बोलो सियापति रामचंद्र की जय हो। ताली तक सब झन के नहीं बाजत हे, बानी तक। सब झन से निवेदन, ताली बजाओ, सुंदर भजन कर। गोविंद राधे राधे, गोपाल राधे राधे। गोविंद राधे राधे, गोपाल राधे राधे। राधे राधे, गोपाल राधे राधे। गोविंद राधे राधे, गोपाल राधे राधे। ठगत हे, कतको झन ठगत हे। निमान से ठगत हे। ताली बजे काला कथे? कते ल कथे ताली बजे? कतको झन हे एक ठन हाथ ला जांग में मढ़ा अउ दूसरा हाथ में ओला चपकत। बाजही जी, वो बाजत हे तेहू फद्द ले हो जात। अब कतको झन हे दूनों डेना ल अइसे चटका दे, अब अइसे करत। तोर ताली बाजही? ताली बजाना हे तब कइसे करे लागही? अइसे अउ अइसे, अइसे अउ ले तो बाजही, बाजना पड़ही। हाँ, अउ भजन हा जइसे भगवान गला दे हे, खुल के गाना चाहिए। राम नाम सुंदर करतारी अउ संशय विहंग उड़ावनहारी। रोज के नहाथस नहीं? तोला पूछत हँव। हेलो। रोज के नहाथस नहीं? कार नहाथस? हेलो, हेलो। कार नहाथस? एक दिन नहीं नहाबे, दूसरा दिन अमटइन अमटइन बस्साथे। हेलो, हेलो। अपने शरीर अपने ल बस्साथे। एक ठन घर में छह ठन साबुन पाबे, एक ठन घर में छह प्रकार के साबुन। टूरा कहाथे, "पापा, काय रे? काय? सिंथाल वाला लाना मेरे लिए।" ओकर टूरा सिंथाल कहाथे। नोनी कहाथे, "पापा।" "काय बेटी?" "डब साबुन लानबे का, डब।" अउ वो गोसानिन कहाथे ओकर, "ए वो।" "काय वो?" एमन कहाथे, "तइसने मोर बर मत लानबे भाई।" "त ते का चुप हरबे?" "लक्स लानबे, लक्स।" त वो सियान गुस्सा गे, "का का साबुन ला चुपरत रथो रे?" "ते काला चुपरथस गा?" लाइफबॉय, सदाबहार। बोलो सियापति रामचंद्र की जय हो। ये तन ला धोए बर अरन बरन के साबुन निकल गे हे। मन ला धोना जरूरी हे नी? मन ला धोना जरूरी हे। कामे मजा ही, मजा आ जाए कथे नी। कार्यक्रम ऐसे हो, मजा आ जाए। त कइसे मजा आ जाए? सत्संग में, राम के भजन में ये मन हा मंजा जाए, तेकर बाद मजा आ जाए। तब वो अब्बड़ दिन ले पूरही। बोलो बजरंग बली की जय हो। तब पहिली मंजा जाए, तब मजा आ जाए। बोलो सीतापति रामचंद्र की जय। तो सब ला बजाना हे अउ सब ला गाना हे। मोर दू ठन आँखी हे दाई, मोर दुए ठन आँखी। एती ल देखथों त एती नी दिखे, अउ एती ल देखथों त एती नी दिखे, लेकिन ओकर के ठन आँखी हे, बताए सकबे? एक हम तीन लोक 14 भुवन ला देखे के पावर रखथे हो। बोलो भक्त वत्सल भगवान की जय। तो ताली बजा के भजन करो। गोविंद राधे राधे, गोपाल राधे राधे, गोविंद राधे। एकर बावजूद नी बजात हे ना, उधर वाला कल्लई हो जात हे कीर्तन वाला। गोविंद राधे राधे, गोपाल राधे राधे। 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 प्रेम से बोलो। जय हो। बजरंग बली की जय हो। गांव के शीतला माता की जय हो। अपन अपन दाई ददा की जय हो। अपन अपन घर वाला जय हो। वही देख ले, अइसे होथे। मैं सही बतात दाई हो, तुंहर देवता साक्षात हे, तुंहर देवता हा साक्षात हे अउ तुंहर संग में हे। तुमन ला जादा जतन करे के जरूरत, एमन ला जादा जरूरी हे। एक ठन नाचा होत रथे, तेमे नचरिया गाथे, तुंहर गांव तीर में छीछा पोठिया के नाच कथे फेमस। Hello, hello. कस के जोकर मन नाचही, तहां नचरिया वहां समारू घर के बियारा निकलत रथे। लोटा वाली हो। हाँ। आई हो। सावधान देखत रही, आवत हे, आवत हे। अउ वो का गात हे? नारी बर पति देवता ए दीदी, नारी बर पति देवता ए। नारी बर पति देवता ए दीदी, ओ नारी बर पति देवता ए ना। नारी बर पति देवता ए दाई वो, नारी बर पति देवता ए। नारी बर पति देवता ए दाई वो, नारी बर पति देवता ए ना। नर के तो कतको देवता हे दाई वो, तुंहर मन के एके ठन देवता। कोन देवता? हई? कइसे कहीं गोठा दाई? कोन देवता? पति देवता। अउ नर के अब्बड़ अकन देवता। कोनो राम भगवान ला माने, कोनो कृष्ण भगवान ला माने, कोनो बूढ़ा देव ला माने, कोनो काली माता ला, कोनो दुर्गा माता ला, कोनो, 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 इतना नहीं। अब्बड़ अकन अलग-अलग, अलग-अलग भगत पाबे। हाँ, इकर अब्बड़ अकन हे। ओकरे सेती आरती में लिखे गे हे, संसार में जतका आरती बने हे, तेकर आखिरी लाइन लगाहू। जतका आरती गाथन, तेकर आखिरी वाला। दुर्गा मैया का आरती जो कोई नर गावे, शीतला माता का आरती जो कोई नर गावे, भोले बाबा का आरती जो कोई नर गावे, बजरंग बली का आरती जो कोई नर, नरेच कथे वो आरती वाला, जो कोई नर, एको ठन में लिखाय हे, जो कोई नारी गावे, लिखाय हे। नहीं तो ओकर हाथ में पेन रहिस आरती लिखइया के, एको ठन में तो लिख देती, जो कोई नारी गावे। नरेच लिखाय हे, काबर? नारी बर पति देवता ए। नारी बर पति देवता ए ना। जय हो। नारी बर पति देवता ए ना। नारी बर पति देवता ए ना। ओ नारी बर पति देवता ए ना। नारी बर पति देवता ए ना। बोलो शंकर भगवान की जय हो। तो ये बात हे, पति ल मान डारे त भगवान के पूजा होगे, पति पूजा होगे, रघुपति पूजा होगे। अब पति पूजा नइ करे, अब मंदिर में जाके रघुपति पूजा करे, त वो रघुपति खुशी राम नइ कहाय। तोर घर में हे भगवान, तोर घर हे भगवान, तोर भगवान ला पहिली मान, तब मंदिर के भगवान कर जाबे। बोलो सीतापति रामचंद्र की जय हो। उही ला सिखोय बर जनम धरिस अउ लीला करिस हे राम अउ सीता। नी तो ओला मनखे बने का जरूरत? रावण मारना कोई बड़ भारी बात हे का? ऊंचे मर जा कती ते बट ले मर जाती। ओकर पावर कतका हे? ओकर पावर कतका हे? एकर पावर ला ते वर्णन नइ कर सकत, ततका हे। एकर कोई आकार, एकर कोई रूप नइ हे। एकर ना हाथ हे, ना गोड़ हे, ना मुंह हे, ना कान हे, ना आंखी हे, कुछ नइ हे। एला कोन बनाय हे? एला धरती के रहवइया बनाय हे नहीं। कोन बनाय हे? राम के मूर्ति कोन बनाय हे? मान लो रायपुर के कलाकार बना हे, रायपुर वाला कलाकार देखे रहिस राम भगवान ला? भाव से बना हे, भाव से भगवान का निर्माण होता है और भाव से ही भगवान प्रसन्न होते हैं। बोलो सीतापति रामचंद्र की जय हो। मानो तो मैं गंगा माँ हूँ और ना मानो ता ई पाछू धान हे तरिया के पानी। तोर माने ऊपर हे, ते मान लेबे हर पत्थर में भगवान हे, ते मान देबे हर पत्थर में भगवान हे। ये छत्तीसगढ़ हे, आदमी एक झन जाके एको ठन पत्थर ल पाँव पर दिस अउ गुलाल ल बुक दिस, ओला देखही ते मन वहू मन आके पाँव पर निमान से। एक झन जेकर ला माथा टेक दिस, देखत देरी हे, बिहान दिन ले लाइन लग जाही। बोलो शंकर भगवान की जय हो। त एक ठन निवेदन करत हूँ, पाँव धरहूँ, लेकिन अब ये अंतिम प्रोग्राम हे मोर, एकर बाद अउ नहीं हे तइसे लागथे, काबर गाड़ी मोटर नहीं दिखिस। तब रामायण के प्रसंग चलाया जाए, श्री रामचंद्र जी के कि कन्हैया के प्रसंग? बोलो सियापति रामचंद्र की जय हो। कन्हैया के कि राम के? दुनों एक के। कन्हैया के, ओ दा, कन्हैया के। कोई कोई चिनको। मान लो कन्हैया के लीला चलाना है, छलिया के लीला आनंद लेना है अंतिम प्रोग्राम में, तो थोड़ा ताली बजा के जय घोष करो, बोलो राधा कृष्ण भगवान की जय हो। बीच के मन के मन नहीं है का हो, हाथ नहीं उठत। राधे राधे। श्याम से मिला दे। सबो झन के मन हे। बोलो बांके बिहारी लाल की जय हो। द्वापर युग की कथा आप सब ला सुनाए जात हे। समापन में भगवान कन्हैया के कथा सुनाए, है ना? दिन भर श्री राम के रूप के कथा चलिस, अंतिम चरण में भगवान कन्हैया के। काबर? त्रेता के बाद भगवान ला कृष्ण रूप में आना है। बोलो बांके बिहारी लाल की जय हो। तब महाभारत के कथा के चालू होथे अउ दू झन याद आथे। रामायण चालू होथे त दू झन याद आथे नहीं, राम अउ राम अउ नायक अउ नायक अउ। कोई भी पिक्चर चालू होता है, मेन कलाकार होते हैं नायक और खलनायक। राम के रामायण चालू होइस त राम याद आथे, मया पीरित के साथ उसने रावण आ जाथे। दो कहा कहा। अब महाभारत के कथा चालू होइस त पांडव अउ कौरव, पांच झन पांडव अउ 100 झन, पांच झन ह छाड़ दिन 100 झन, पांच झन ह 100 झन ल छाड़ दिन। काक सेती? 100 झन ह पांच झन ल मारे ल नी सकही, सक जती। अधरम के तरफ ज्यादा संख्या रही अउ धरम तरफ कम रही, तभो ले धर्म के पलरा भारी रथे। काबर? ओकर सन भगवान रथे, अउ जेकर सन भगवान हे, तेकर पराजय कभू नहीं होय। बोलो बांके बिहारी लाल की जय हो। अजी एक समय की बात है, सुनियो ध्यान लगाए, सवरिया रामा, सुनियो ध्यान। बोलो वृंदावन बिहारी लाल की जय हो। पांचों भाई पांडव ला भीष्म पिता ला लहुटा के लानिस, भीष्म पितामह लहुटा के कते दहन ले, वो लाख महल जलिस वलिस उ दहन रिहिन तेकर बाद, अउ लहुटा के लानिस अउ दुर्योधन ला किहिस, यहू मन इही घर के लइका ए रे, जगह वगह बता दे, कते दहन रहे। दुर्योधन कथे, कौन जगह? पूरा लेंटर वाला मेला हे कहाँ? ये सब मेरा है। त एमन कहाँ रही? खंडहर में रही किहिस। बोलो शंकर भगवान की जय हो। खंडहर ला देखाइस, जाओ खंडहर में रहो। तब तो भीमसन के एड़ी करिस तरवा में चढ़ गे, दे तर, तर रे। एकर तरवा ला कुछ जब बरसाए बर उठाइस, धर्मराज रोक दिस। भीम, धीर, धीर में मिलथे खीर, शांत। देखने के खंडहर में कथे, धारवार कहीं नहीं भैया। धर्मराज कथे, ते शांत रह, चल खंडहर। पांचों भाई चल लेके धर्मराज, अउ कहाँ निवास करिस? इंद्रप्रस्थ नगरी के नाम से बाद में जाने गिस खांडव वन। खांडव वन में पंडवा पहुंचिस, त खांडव वन में स्थान बने रहे के, लेकिन भगवान ओकर साथ हे। अइसे दया करिस ओ मुरली मनोहर, इतना आलीशान भवन बनिस इंद्रप्रस्थ नगरी के नाम से। राजमहल अउ धर्मराज के बइठे के राजसभा मायावी बनिस। बोलो शंकर भगवान की जय हो। मायावी सभा उद्घाटन करिन ते दिन चारों डहर ला नेवता दिन पंडवा मन। दू ठन कारड शकुनी दुर्योधन ल तंग देबे। भीमसन कथे, "मामा आना, अलवा जलवा बनाए हन भैया, उद्घाटन के दिन आना।" सब डहर ले नेवतहा रहिन। शकुनी दुर्योधन कथे, "चलो तो, चलो तो बाचा।" दुर्योधन कथे, "चलो तो मामा, देखते हैं किस टाइप का बनाए।" त दुर्योधन अच्छा कहा, "कल वो नहीं मामा, ढारा वाला होही, ढारा वाला, जंगल के चाने वाला।" अउ जब इंद्रप्रस्थ नगरी के सामने पहुंचिन, त गेट, मेन गेट, गेट ला देख के दुर्योधन कहाय, "मामा गेट।" Hello, hello. Shakuni तक कहाय, "भांचा गेट।" जब गेट इतना सुंदर, तो अंदर कितना। चलो तो, दुर्योधन शकुनी जात हे। मायावी बने रहाय वो राजसभा धर्मराज के मायावी। चलते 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 दुर्योधन शकुनी जात हे प्रांगण लंबा। अचानक शकुनी कथे, "भांचा।" "जी मामा।" "धोती ल टांग, धोती ल टांग।" "काबर?" "अरे पानी बह रहा, पूरा भीग जाएगा।" त दुनों के दुनों अइसे टांग डरिन धोती। अउ ढिल्लगहा पांव ला मढ़ाइन दुर्योधन शकुनी ढिल्लगहा। दुर्योधन कहे, "मामा, ये कौन सा पानी? धोती नहीं भीगता है भैया।" त अइसे थपकिस शकुनी ह। "पानी नइ होय भांचा, काय भुइयां हे भैया।" दिखत हे कइसे पानी बोहात हे, कइसे धोखा खा गे, अइसे मायावी बने हे। अब कोन बना हे? रावण के ससुर मय दानव। लखन सिया रामचंद्र की जय हो। काली कथा चलिस कथे नी, जे आए रहिन होही सुने होही। कामता कहत रहिस कथे, है नी? मंदोदरी जनम कथा। बोलो शंकर भगवान की जय हो। सिंगी ऋषि के पुत्री हे मंदोदरी। बोलो सिंगी ऋषि महाराज की जय हो। हाँ। सिंगी ऋषि के पुत्री के नाम से पहिली जाने के जाय, वो ले जाके मय दानव ल सौंप दिस। आ जा प्रसंग में, भगवान के लीला देखो, ओला छीन तहन समझ गे पानी, ओकर बाद धोती ल नीचे करिन, दुर्योधन अपन ममा ल चमकाय। आइंदा उसने धोती वोती टांगे मत करो भाई, जबरन के। देख डारही त कोनो बेइज्जती हो जाय, फेर रेंगत रहा। अस रेंगई रेंगत हे भीतरी डहन जाय बर, लंबा प्रांगण बने हे परछी, अउ रेंगत, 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 रेंगत जात हे, त वो पार तो पूरा धरती सही नहीं। अचानक जा झलंग ले गिर गे। अचानक भुइयां सही दिखत रहा अउ जलरंग भरे रहा। दुनों के दुनों पानी में झपा गे। अउ गिरिन तेला ऊपर अटारी ले द्रौपदी अउ दासी मन देखत रहा। दासी मन खलखला के हाँस दिन, दिन मान नी दिखत गा। अंधियार होतिस त नी, दिन मान नी दिखत। त द्रौपदी उकर रहा, काला दिखही रे? अंधरा के बेटा, अंधरा। लागिस बान छाती में दुर्योधन ला। उही करा ल गांठ पर गे। अंधरा के बेटा के याद रख, तहस नहस ना करों त मोरो नाम दुर्योधन नहीं। उही कर ले महाभारत में गठान परिस अउ लड़ाई चालू। बोलो शंकर भगवान की जय हो। त उद्घाटन तो हो गे, उही इंद्रप्रस्थ नगरी में धर्मराज राज करत रहा। त पांचों झन ला दरबार भेज दे कुंती माता हा, अउ घर में बइठे बइठे गुने, का करों बेटा, आज तोर पिता रतिस, तोर कहानी अलग होतिस। बस्ती भर के तोला राजा राजा कथे बेटा, लेकिन ते अधूरा। कहानी कब चालू होथे? कहानी, कोई भी कहानी कब चालू होथे? एक झन राजा रिहिस अउ एक झन एक झन डोकरा रिहिस, अउ एक झन, अउ ले तो डोकरी मत कही, एक झन डोकरा रिहिस, हेलो। कहानी चालू हो जाए। उही ल सोच के मन मन कुंती, मन मन कुंती गुनन जब। मन मन कुंती, मन मन कुंती गुनन जब लागे, गुनन जब लागे राम। तैं तो मया मा भुलाए रे पगला, दीवाना तोला का होगे। तैं तो मया मा भुलाए रे पगला, दीवाना तोला का होगे। ओ तैं तो मया मा भुलाए रे पगला, दीवाना तोला का होगे। तैं तो मया मा भुलाए रे पगला, दीवाना तोला का होगे। शंकर भगवान की जय हो। ये सब स्वारथ के पीछे लगे हन ते। ये जतका परिवार मोर, मोर, मोर कहत हन ना, ये सब स्वारथ के पीछे हे। त बाई मया करत हे स्वारथ के पीछे, बेटा मया करत हे स्वारथ के पीछे, बेटी मया करत हे। स्वारथ लागी करे सब प्रीति, अउ सुर नर मुनि सबके यही रीति। त ओकर परीक्षा कब होथे? जब ये शरीर ले प्राण छूट जथे, ओतकी बेर परीक्षा होथे। अब्बड़, अब्बड़ मया जताथे दुनिया। मैं तोर बिन नी जी सकों मालिक, मैं तोर बिना नी रह सकों राजा, जादा दिन रायपुर जा, झन रहे कर। अब एकर तन ले प्राण छूट गे, त उही वो मयारू ल ते का, ये लाश बन जथे, त ओकर खटिया कर रात भर राख ओला। वो रोथे तेला, तेरे बिना, तेरे बिना केहे तेला, चल रात भर खटिया कर राख, त का कही वो? मोला डर लागथे का कही। मरे के बाद उकर ओला बैठाना, एक रात भर कोनो नी बैठे, रोही त वहां कर रोही, ओकर परिहा मन रखवारी करत रही। अइसे मया हे ता? अरे ये संसार इतना स्वार्थी है, माटी दे के आत ले घर में रांध कूट के तैयार। माटी दे के आत ले, उही दिन रांध कूट के तैयार। अइन कांचा कपड़ा ल सुखोइन, सुक्खा कपड़ा पहिन, एक दहन बबा जात, एक दहन माता। अउ तीन चार झन दुखियारा कर चल गे। ओ रोवत, मोर दहन ला देखत रहो। ए, जोड़ी, मैं का करों राजा? त तीन चार झन चल दिन। मौसी, एको कौरा खा ले, मौसी। दुनिया के दस्तूर हे, का करबे? आज तोर घर, काली मोर घर। एक कौरा खा ले मौसी, चुप। जोड़ी, चुप ना मौसी, चुप। तीन चार घांव किहिन तहन चुप। आंसू ल पोंछिस अउ पतरी ल तीर लिस। आंसू ल पोंछ डारिस, पतरी ल तीर लिस। भात वाला झाल में भात धर के आथे, त ये कन्नेखी देखत हे वो झाल ला। अउ जब देल चालू करिस, त का कहाथे, जोड़ी वाली हा, लटलटहल मत देबे बाबू, फरफरहल देबे का। देखे, अब वो फरफरहा भात ला दे दिस ना, तहन वो सब ला भुला गे। भात झोंकई तहन भुला गे, अउ भात झोंकई तहन खोदरा बनाथे बीच में। देखे, 2 मिनट पहिली का करत रहिस? जोड़ी, बरवाले। भात में खोदरा बनात। अउ दार में खोदरा भर गे। बारी आगे साग वाला के। साग वाला बाल्टी में धरे रहे साग ला, अउ चटवा ल घुसइस अउ निकालिस, आलू चालू देवा गे। त एत कन्नेखी देखत रहे। दू ठन मुनगा ल ढक देन बाबू का। ये दुनिया के रीति हे। ओकरे सेती कथे, तैं तो मया मा भुलाए रे पगला, दीवाना तो का होगे। तैं तो मया मा भुलाए रे पगला, दीवाना तोला का होगे। तैं तो मया मा भुलाए रे पगला, दीवाना तोला का होगे। तैं तो मया मा भुलाए रे पगला, दीवाना। बना तोला का होगे। बने बने में संगी जहुरिया, लुट लुट के खवैया, लुट लुट के खवैया। बने बने में संगी जहुरिया, लुट लुट के खवैया, लुट लुट के खवैया। बने बने में संगी जहुरिया, लुट लुट के खवैया, लुट लुट के खवैया। बने बने में संगी जहुरिया, लुट लुट के खवैया, लुट लुट के खवैया। बेरा परही तोला रे संगी, नहीं मिलही रोवैया, नहीं मिलही रोवैया। बेरा परही तोला रे संगी, नहीं मिलही रोवैया, नहीं मिलही रोवैया। तो हरि नाम गा ले रे पगला दीवाना तोला का होगे। तैं तो हरि नाम गा ले रे पगला दीवाना तोला का होगे। तैं तो मया मा भुलाए रे पगला दीवाना तोला का होगे। तैं तो मया मा भुलाए रे पगला दीवाना तोला का होगे। बोलो बांके बिहारी लाल की। विचित्र माया देख, धर्मराज राजा बन के राज करत रहय, लेकिन अधूरा रहय, ओकर जोड़ी नी रहय। कुंती माता मन मन में गुनत गुनत अंगना में बइठे बइठे रो डारिस। मैं का करों मालिक, कोन ला कहंव? मोर लइका मन अलगा के हाबे, कोई सियान न कोई जतन करे। जादा गुने के चालू करिस, कुंती के आंख से आंसू बहे के चालू। बनेच रो डारिस कुंती माता, बनेच रो डारिस। अउ जादा रोबे त आंखी ह ललिया जथे, जादा रोबे त आंखी ह लाल हो जथे। आंसू के चिन्हा पर गे कुंती माता के, रोवई जादा बढ़ गे। ओती दरबार बंद होइस, दरबार बंद होइस, सबले पहिली अर्जुन अघोइस घर आय। अर्जुन अघवा गे, दरबार बंद होइस त अंगना में बइठ के कुंती रोत रहय धर्मराज के संसो में। आज तोर पिता रहतिस त अतका दिन ले तोर जोड़ी बन जातिस। बेटा, मैं कोन ला कहंव बेटा, घर में कोई सियान नहीं हे, मैं कोन ला कहंव बेटा, मोर सो जा बेटा, रोय। अर्जुन पहुंचिस, दरबार बंद होइस। कटा, कटा, कटा। बेटा के आरो ल पइस, आवत हे कहिके, उत्ता धुर्रा कुंती आंसू ल पोंछ डारिस वो। मोला रोवत देखही त बड़ ढंग के हो जाही, नहीं रोवंव। त उद्दे रोए रबे त तोर चेहरा चमक आ जाही, उद्दे रोए रबे त बढ़िया दिख जाबे। वो तो ऑटोमेटिक चेहरा पूरा डाउन हो जाएगा। आंखी ललिया गे हे, आंसू के चिन्हा पर हे। अर्जुन अइस अउ जूता ल उतारिस, भीतरी म अइस, माता प्रणाम, प्रणाम। त उद्दे रोए रहा, गला रुंध गे रहा, पांव पर। खुश, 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 अइसे करे, वो तो रोन उठे। खुश रह, खुश रह। अर्जुन कथे, रोत रहे का वो? रोत रहे का? नी रोवंव बेटा। त ओकर चेहरा ल देखिस, चेहरा बता दिस। अर्जुन कथे, दाई, ते रोत रहे? नी रोवंव गा। रोत रहे वो? नी रोवंव बेटा। रोत रहे का तो? नी रोवंव गा। किहिस अउ रोई डारिस। रो के चुप होहे ना, तेला उद्दे म नी पूछना चाहिए। कतको झन परोसी मन उसने बूता करथे। ओकर परोसी रो रुआ के चुप होहे ना, त ये अउ चल दिही पूछे बर, का रोत रहे दीदी? त वो बताए बर फेर चालू करथे, का करबे बहिनी? जब होई त जेमे पाथे तेमे भकाभक मार देथे। त ते पूछे ल नी गे हस, चुप होहे तेला अउ रोवाए ल गे हस। बोलो दुर्गा मैया की जय हो। रो के चुप हे तेला अउ झन पूछ, कार रोत रहे। सुन तो डारे हस। अर्जुन बार बार किहिस, ते रोत रहे माता, कुंती के आंख से आंसू बेपरवाह बहे लगे, बेटा रोत रहे। तब अर्जुन कथे, धिक्कार है, पांच पुत्र होते हुए माता के आंख में आंसू, मरना उचित है। का दुख पर गे तोला दाई, पांच झन बेटा रहा, ते कार रोत? कोनो तोला कहीं किहिन का? इसी वक्त नाम बता, उठाइस गांडीव, छेदा छेदा, गोंदा गोंदा कर दूं। कोनो कहीं नी केहे गा, त समान उमान नहीं वो, सब समान हे गा। त कार रोत हस? तब कुंती माता किहिस, बेटा, तोर बड़े भाई धर्मराज जनम के सोझा हे रे, कभी कोई चीज के मांग नी करिस, जेला पहिना देंव पहिन लिस, जेला खवा देंव खा लिस। गांव भर के मन ओला राजा कथे, लेकिन अभी तक के ओकर जोड़ी नहीं हे। राजा के रानी होथे, तब राजा सिंहासन विराजथे। बोलो दुर्गा मैया की जय हो। त का इच्छा हे? धर्मराज बर सुंदर बोहासिन लाने के मोर इच्छा हे, लेकिन कोन ला कहंव, गुन के रोवत रथंव। अर्जुन कथे, मत रो। आज सकलान दे, मैं कहूं तोला कह लेना। अर्जुन आंसू पोंछ दिस, बेटा वही है जो माता पिता के आंख के आंसू पोंछ दे और उसके चेहरे में मुस्कान लाए, उसी को कहते हैं पुत्र। बोलो शंकर भगवान की जय। पोंछ दिस आंसू। अब दरबार बंद होय हे, अर्जुन तो अघवा गे घर। ओकर पीछे नकुल, सहदेव, धर्मराज आवत हे, सबले पीछू म भीम। ये मन घर डहन मुड़िन, भीमसन सोचे लग गे, अभी जाने से का मतलब? भात साग तो चुरे नहीं होय, परछी म बइठ के ताकत भर रबे। तेकर ले थोड़ा गली डहन ले घूम के आ जाथों किहिस भीम। धर्मराज नकुल सहदेव घर चल दिन, भीमसेन गली डहन मुड़ गे, चुरत ले घूम के आ। चार झन हो गे ना घर में, अब सकला गे, चारों झन अंगना में बइठे हे। अर्जुन कथे, बड़े भइया, पहिली आज्ञा ले तब बोले छोटे हा। अब तो जमाना अइसे हे, बइठका म बड़े बइठे रही, गोठियाए चालू करही, छोटे कथे, चुप तो गा, मोला गोठियान दे कही। छोटे ह बड़े ल चुप करा दे। अर्जुन हाथ जोड़िस, बड़े भइया। धर्मराज कथे, का बात हे अर्जुन, बता। हमन दरबार जाथन तहन दई बइठे बइठे रोत रथे। काबर? तोर जोड़ी के संसो हो गे हे। ते बता, विवाह रचना करबे, बिहाव करबे धुन दई ल रोवाबे? धर्मराज कथे, जब माता के इच्छा हे, त बेटा के पहिली धरम हे दई ददा के इच्छा पूरा कर। मैं शादी करे बर तैयार हों, खोजो छोकरी किहिस धर्मराज, खोजो। जब दूल्हा खोजो कहि दिस, घर के मन नी खोजिन। खोजो किहिस तहन नी खोजिन। काला कथे खोजई? हमर हरे खोजई। पेट्रोल भरवा भरवा के खोजथे। निमान से मैं सुने हों, एक साल ले कतको झन छोकरी खोजथे, छोकरीच नी पाय। एक साल ले खाली पेट्रोलेच भरवाई चल। पंडवा छोकरी नी खोजे भाई, हैं? आंगन में बइठिन जब धर्मराज तैयार हो गे, अर्जुन कथे, सहदेव। जी बड़े भइया। पंचांग निकाल। खोजे ल नी गे, पंचांग निकाल। सहदेव निकालिस पंचांग, हाँ? खोलिस पंचांग। का विचारना हे? सबसे पहिली विचार कहत हे अर्जुन। सहदेव अब्बड़ ज्ञानी हे, पांच भाई पांडव में चार वेद, छह शास्त्र, 18 पुराण, नौ व्याकरण के ज्ञाता। सहदेव पंचांग निकालिस, अर्जुन ले पूछिस, का विचारना हे? अर्जुन कथे, सबले पहिली दिशा विचार, दिशा कते दिशा में बड़का के नेतही, कते दिशा में दिशा। तब सहदेव विचारिस अउ विचार के पंचांग से पता करिस। सहदेव कथे, नकुल भइया, नोट किया जाए। नकुल नोट कर, दक्षिण दिशा, दक्षिण दिशा। अब दिशा पता चल गे। सहदेव कथे, अर्जुन भइया, हो गे ना, ओ डहन जाव। अर्जुन कथे, नहीं, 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 वो तो कोरी खइरखा गांव रही, दिशा ल जानबे त बन जाही। अब्बड़ अकन गांव हे ना दक्षिण दिशा में। कोन गांव? विचार, घर बइठे देख, कइसे निकालत विचार। धर्मराज के शादी कोन गांव तय होय? फेर पंचांग में विचारिस, मिल गे सहदेव ला। सहदेव कथे, नोट करो, दक्षिण दिशा पैरू नगर, दक्षिण दिशा पैरू नगर शहर। अब अतका पता काफी हे नहीं, दिशा पता चल गे, गांव पता चल गे, जाना चाहिए। अर्जुन कथे, नहीं, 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 इतना बड़े शहर भइया, काकर घर? कम विचार वाला हे। काकर काकर घर खुसरत रबे, छोकरी हे धुन नहीं। ते विचार के बता, काकर घर? त पंचांग में विचारिस सहदेव। पंचांग ल पूछिस, किनके यहाँ धर्मराज का रिश्ता तय हो, किनके यहाँ? नाम निकल गे, नोट किया जाए। दक्षिण दिशा पैरू नगर, जहाँ का राजा पूरन सिंह, एक पुत्री है, का नाम? पैरवी नाम। बोलो पैरवी माता की जय। धर्मराज का विवाह तय होगा। पूरा एड्रेस निकाल के दे दिस, पूरा पता निकाल के दे दिस। अब ये बता, खोजे हे का? खोजे हे? घर बइठे पता चलिस ओमन धर्मराज के जोड़ी का। पूरा नोट कर लिन, सब खुश हे, पूरा परिवार खुश रहा। अर्जुन कथे, रा, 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 ज्यादा खुशी मत मनाव, एक ठन अउ विचार। सहदेव कथे, सब पता नहीं। का बाँचिस? अर्जुन कथे, "ए रचना रचबो कहत हन, तेमे कोई किसम के कांटा खूंटी हे का? खंचका डबरा हे का? खुटुर कटर हे का? कोई विघ्न बाधा हे का? विघ्न बाधा विचार, यदि कोई किसम के कांटा खूंटी होही, त हुमन धूपन कराबो, तेकर बाद रद्दा रही।" तब विघ्न बाधा विचार करिस। धर्मराज, शादी में कोई किसम के खुटुर खटर हे का? खंचका डबरा हे का? होनी अनहोनी ल बता। विघ्न बाधा विचार करिस सहदेव ह, अउ विचार करिस तहन सहदेव जानिस। सहदेव कथे, "बड़े भैया, अर्जुन भैया।" "क्या बात?" "शादी मत करो, शादी मत करो," कहि दिस। अर्जुन कथे, "ते सब्बो पता ल बता डारे, तभो ल मत करो। छोकरी के नाम बता डारे, तभो ल मत करो। अरे ऐसे का बात?" तब सहदेव बताइस, धर्मराज के शादी में भांवर हे, भांवर। धर्मराज के शादी में भांवर। अर्जुन गुस्सा गे, काकर शादी में भांवर नहीं रहे दोखा? भांवर की जांच का था। तब सहदेव किहिस, चौक पुराय वाला भांवर नहीं लिखाय हे एकर शादी में। चौक पुराय रथे ते मड़वा में किंजरथे नहीं भांवर, वइसने भांवर नहीं हे धर्मराज के बिहाव में। त कहाँ होही भांवर? खौलते कड़ाह, खौलत कड़ाही में साकोचार के बेरा दूल्हा अउ दुल्हिन ला ओइरही, डबकत तेल में ओइरही। नसीब अच्छा रही त भांवर होही, नीते इति श्री रेवा खंडे पांचवा अध्याय समाप्त। कते तोर बेटा के बिहाव करत कि कड़ाही म ओइर देबे। सब उदास, कुंती फेर रोए चालू। तोप दे बेटा, पंचांग ल तोप दे। काकरो सन कोई नहीं बोलत हे, धर्मराज शादी स्थगित हो गे। सुन्न पर गे उंकर घर हा, सबके आंखी डबडबा हे। ओतकी बेर अइस ओहा, चुर गिस होही कहिके। मोरे यारा रा रा महाबली भाई, भीमसन घर आ। अजी मैया के चरण छू कर जब बोलन लागे। बोलिए सतगुरुदेव भगवान की जय हो। सबसे पाछू भीम आइस, गदाधारी चलिस। अउ जब घर में आइस, त उंकर घर सुन्ना हे। घर ह कोई नहीं हे के सही सांय सांय करत हे। आइस अउ गदा ल मढ़ाइस, त पूरा उदास बइठे। सबले पहिली सहदेव ल पूछिस छोटे ल, "सहदेव, का बात? काय गोठियात? हमो मन ल बताओ।" बोलो दुर्गा मैया की जय हो। हाँ। सहदेव ल पूछिस सबले पहिली भीमसन, "सहदेव, का हो गे रे? का हो गे?" त सहदेव ह चिटपोट नी करिस, चुप। तब भीम ह नकुल ल पूछिस, "नकुल, क्या बात है?" त नकुल सोचिस, जब विचार वाला नहीं बताथे, त मोला बताए का मतलब? नकुलो चुप। तीसरइया म अर्जुन ल पूछिस भीम, "अर्जुन, आखिर बात क्या है? सब उदास क्यों हैं? क्या हुआ है? कुछ बताओगे?" अर्जुन सोचिस, बताबे तभो कांच करे। वहू नहीं बताइस जी। तीन घांव पूछिस भीम, जब कोई जवाब नहीं दिस, तब तो भीमसेन वहू उदास होके बगल में चुप बइठ गे। अउ दिल्लगहा गोठियाइस वहू, कोन गांव के नहावन नहीं होता है रे? गोतियारी है रे। उंकर बरन ल देख के गा, तब अर्जुन के दिमाग खराब हो गे। ते सबले पाछू आथस, बिना सोचे गोठियाथस। तब भीमसेन कथे, क्या बात करता है, तीन बार पूछा हूँ, तीन बार पूछा हूँ, बाद में अंदाजा मारा हूँ। तब अर्जुन किहिस, वइसना बात नो हे। त कइसना बात हे? धर्मराज के शादी करना हे, तय करिस माता हा, त छोकरी नी मिलत हे, मिल गे। गांव पता नी चलत हे, चल गे। ओकर ददा पता नी चलत, चल गे। त का दे रही, देन नरियर रे, मैं फोर के आथों। नरियर फोरे वाला बात नी, त भांवर हे भइया, भांवर। भीम तक किहिस, सबके शादी में रथे भांवर, वइसना वाला नहीं। जे दिन ले तेल चालू होही, ते दिन ले दुल्हिन के गांव में तेल तिपोही कहत। अब वो तेल कतका तिपही, तेला मैं बतात। जे दिन ले शादी माड़ही, ते दिन ले दुल्हिन के गांव में तेल तिपोही। अब वो तेल कब तक तिपत रही? बरात के जात ले। त कतका पन तिपही ते सोच। आधा घंटा पहिली बरा रांधे बर मढ़ाथस तेल ला, आधाच घंटा अच्छा आगी ल बार दे, कतका कन तिप जथे। रात किन के फिजे दार ला कुचर के जइसे लोंदिया दे अउ छोड़ दे, फक ले बरा बन जाथे। हैं? त वो के दिन ले तिपही? हमर तोर बिहाव तो हे, 3 दिन में सिरा जाथे, वो तो राजा बिहाव हे। हमर मन के बिहाव का हे? पहली दिन तेल, दूसरा दिन मैं, तीसरा दिन बरात, चौथा दिन झर। रजवाड़ो बिहाव, एक हफ्ता ल तिपही वो तेल हे, कोकनक तिपही वो। तेमे दूल्हा दुल्हिन ल ओइरही, ऊंचे भांवर होही लिखा। अर्जुन ल बताइस कोन? सहदेव ह। अउ अर्जुन ह कोन ल बतात हे? भीम ल। भीम सुनिस त सन चुप। बड़ा खतरनाक भांवर हे। वो तो ओइरे ते मरिस भइया। भीमसन सोचे लगे, यदि आज ये दुख नहीं टला तो आज के बाद मेरे परिवार में हंसना बंद हो जाएगा। इसलिए सोचिस न बिचारिस भीमसन हा, अर्जुन, पता को लिख के दे, मैं जाऊंगा फलदान करने। फलदान बाद में, भांवर वाला ल कइसे कर? एला त पहिली तय कर। तब भीमसेन माता कुंती के चरण सौगंध कहिस, मैं पांडु पुत्र भीमसेन माता कुंती की चरण सौगंध लेता हूं, धर्मराज विवाह का भांवर मैं घुमाऊंगा, धर्मराज को आंच नहीं आने दूंगा, लेकिन डबकत करी म ओइरूंगा कहा। अर्जुन कहे, कइसे पतियाबे? बरत रथे आगी तेकर तीर में जाबे चरचराथे, अउ ते ओइरहूं अउ आंच नी आन दों कथस। प्रतिज्ञा है अर्जुन की। तब तो धर्मराज कथे, अर्जुन, पता लिख के दे दे। वो भीम है, जो कहता है वो करता है, गरजता है जैसे वैसे बरसता है। लिख के दे दे। धर्मराज मने मन में सोचे, हो सकथे ओकर कर कोई आइडिया होही भइया, हमर बिहाव हो जाही का। लिख के दे दिन, पता लिख के दे दिन, भीम लिख के धरिस, शेरवानी के जेब में भरिस, अउ गदा ल धरिस, अउ माता ल प्रणाम करिस, माँ आज्ञा दे, मैं जावत हंव रिश्ता तय करे। कुंती कथे, बेटा, चुर गे हे, खा ले रे। भीमसन कथे, नहीं माँ, मैं किरिया खा डारेंव, मैं भात नी खांव। अउ जब तक के किरिया ल पूरा नी करूं, तब तक के मैं भोजन नी करों। गदा धरिस अउ भीमसेन निकल गे जंगले जंगल, दक्षिण दिशा की ओर। गरगर गरगर लागे। बोलो वृंदावन बिहारी लाल की जय हो। बजरंग बली की। देख कैसे होथे, गए हो, हो जात। दुर्गा माता की। गए हो होही ना, तहन बीमारी झपाथे। जेती सुस्ती होथे, तेती ते देखबे, ऐसे देखतेच रही, ऐसे करथे। निमान से सुस्त होही ते आदमी ल ते देखत रही, ऐसे करी, ओकर आँखी ऐसे, ऐसे कर। अउ एक झन कहूँ चौर चढ़ाय चालू करिस, तहान ओकर बगल के मन देखथे, वो चाउर चढ़इया। अउ ओला देख देख के ओकरो शौक हो जाथे, एक कनक महूं चढ़ाहूं फलानी। अउ वहू तहान अइसे कर, एक झन ला सुतक लगी, तब पूरा पेरथे हो। चाउर चढ़इया, एक पतरी रहनी भैनी। अउ जे एक घांव चाउर चढ़ाए चालू कर दी, आखिरी गाना म थिराथे हो। जइसे चाउर चढ़ाते हे, आखिरी गाना गाए बिना नी छोड़े हो। कते वाला गाना ला? चाउर चढ़ात हो, जानत हो नी? आखिरी, गौरी सुतै मोर गौरव सुतै, सुतै सहर काइलो। बाप सुतत कीर्तन वाला हकरस हकरस कल्लई। बोलो दुर्गा मैया की जय हो। ताली बजा के दो बार भजन करो, चुस्त हो जाओ। गोविंदा नाम हरे हरे, गोपाला नाम हरे हरे। सब ला भजना हे भाई। गोविंदा नाम हरे हरे, गोपाला नाम हरे हरे। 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 मान लो काकरो घर वाला के नाम होही तभो भजो। कतको झन नी ले ल धरे, गुड्डूच के पापा का, गुड्डूच के पापा। अब मान लो ओकर नाम, ओकर घर वाला के नाम गोविंदा हे, नी त गोपाला हे। ले दे, कहींच नी होय। काबर ए करा तोर गुड्डू पापा ल नी भजत हे, सबके पापा ल भजत हे। तीन झन रहिन, तीन झन महिला पेरा सुले ल गिन पेराट में, तीन झन महिला पेरा सुले ल गिन पेराट में, काकर काकर सुवारी हे बतात हों। हाँ, पहला नंबर के हा उदे के सुवारी, उदे। दूसरा नंबर के हा जतिक सुवारी, अउ तीसरा नंबर के जनक के सुवारी। उदे के सुवारी, जतिक सुवारी अउ जनक के सुवारी, तीनों झन पेरा सुले ल बर बड़े जान पेराट में चल दिन। एक झन ए पार के पेरा ल सुलत हे, एक झन ओ पार के पेरा ल सुलत हे, एक झन ओ पार। बड़े जान पेराट में तीन दहान बगर गे। उदे के सुवारी तीरत रहा, पानी गिरत हे पेराट। तीरत रहा, लटपट तीरा। अचानक उदे के सुवारी तीरत हे ती करा पेराट में। उदे के सुवारी तीरत ती करा वो सलमल करी। झझक के उदे के सुवारी। ये दाई! पेरा सुलई छोड़ दिस, ये दाई! त वो पार जतिक सुवारी रहा, जति के। वो जतिक सुवारी जौड़ा तई सब कथे, "का जति हे भाई? का जति हे? अई का जति या? का जति?" ओकर घर वाला के नाम जति हे ना। अब ओला पूछत हे, "का जति हे? झझकते हे, का जति? अई का जति हे, बतास नहीं, वो जति जति कहा।" त वो सुलमुलात रहा हे तेला उदे के सुवारी कहा। उदे दीदी, उदे, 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 अई देखा सुनी, उदे कहात होता, वो उदे चुदे कहात। उदे के सुवारी हा वो सुलमुलात तेला देखाए बर उदे चुदे कहात हे। अब ये का पूछे हे, का जति, का जति, वो जति जति। त वो सलमलात रहा ते भीतरे भीतर पेराट ले तीसरा ओ पार झिकत रहा, तेकर आघू डहर ले निकलिस अउ भागत रहा। गुर्री बा फरिया लेगे रहा तेला छाप ले ढांकी अउ बइठ के धरिस हो। त जतिक सुवारी फेर आगे, अइसे धरे हे कपड़ा म तोप के। जतिक सुवारी फेर आगे, "का जति दीदी, का जति हे, का जति?" त वो जनक के सुवारी का कहत हे, "लबारी नी मारो बहिनी, बड़े जनक हे, बड़े जनक हे।" का मैं लबारी नी मारो या, बड़े जनक, बड़े जनक। त का जति, वो जति, जति का, का जति? मुसवा तो हे वही की। बोलो दुर्गा मैया की जय हो। त ओमन अपन घर वाला के नाम लीन का? नी लीन। वो सलमलात तेला देखाए बर वो उदे उदे किहिस। पूछे बर ये का जति, जति, जति किहिस, अउ कतका बड़े किहिस ते साइज ला बताए बर जनक के सुवारी किहिस, बड़े जनक हे किहिस। त एकर भगवान के नाम भजत हन। मान लो काकरो गोसइया के नाम, नित काकरो कुरा ससुर के नाम होही, तभो ले दो। बोलो गोविंद गोपाल भगवान की जय हो। गोविंदा नाम गोपाला नाम हरे हरे। गोविंदा नाम हरे हरे, गोपाला नाम हरे। गोविंदा नाम हरे हरे, गोपाला नाम हरे हरे। गोविंदा नाम हरे हरे, गोपाला नाम हरे हरे। बोलो गोविंद गोपाल भगवान की जय हो। परमात्मा के लीला देखो, भीमसेन निकल गे दक्षिण दिशा, एती ल देखत रहो। चलत, त भीम रद्दा बाट नहीं देखे, जेती रेंगे तेती रद्दा बन जाए, इतना विशाल रहिस। हाँ? ओ जे रद्दा धरिस ते रद्दा ल नहीं बदले, वो नंदिया परे त नरवा परे त डोंगरी परे त खचका परे, आई परे। अब एको दाना झोड़ू रा घुमाए ना, गदा ल भवाए, गाड़ी रावण सही रद्दा हो जाए। चलिस। किरिया खाए रबे जोश रथे, किरिया खा के रेंगिस, टोंटा सुखा गे। आधा बीच जंगल में टोंटा सुखा गे, भीमसेन कथे गड़बड़ हे, पानी पिए लागी, प्यास लागी ते होते भीम हो पिए लागी नहीं पानी। दौड़ दौड़ के पानी खोजे जंगल में, कोई जगह पानी नहीं मिलत हे। दौड़ई अउ पानी खोजे म अल्लर हो गे, तीन दिशा ल खोज डारिस, एक बूंद पानी नहीं पाइस, लहर तहर हो गे भीमसेन। भीमसेन सोचे लग गे, ये तो बदनाम हो जाहूं रे, जंगल में भीम प्यास में मर गे कहिके लिखा जाही। कैसे किया जाए? त एक दिशा अउ बाँचे रहा, एक दिशा अउ बाँचे रहा, ते दहन दौड़िस भीमसेन, वो तो लहर तहर हो गे प्यास में। कोई है? जंगल में चिल्लाए भीमसेन, एक्के दिशा बाँचे हे, तेम जावत हे, तीन दिशा ल खोज डारे हे। कोई है? त वो दिशा में आदमी नहीं जाए, जे दिशा में अभी जात हे भीम तेती। कोई आदमी नहीं जाए, रेंगना बोलना बंद। काबर? जे भोरहा म जाए, ते लहुट के नी, जे जाए ते ह नी आए। काबर? नानमुन राक्षस नी रहय ओ दहन। कते राक्षस माड़ा बना के रहय। कंस के बाप, वो जंगल में कोन दानव बइठे रहय? कंस के बाप। कंस हा उग्रसेन के बेटा नो होय। बोलो वृंदावन बिहारी लाल की जय हो। मथुरा के कंस होइस राजा, ते उग्रसेन के बेटा नी होय। काकर बेटा हे? राक्षस का है अंश, इसीलिए नाम पड़ा कंस। द्रुमलिक दानव के बेटा हे। बोलो शंकर भगवान की जय हो। भले उग्रसेन के बेटा कहाथे, ओकर राजपाट ला हथियाइस, लेकिन राक्षस का है अंश, इसीलिए नाम पड़ा कंस। त कंस कतका अत्याचारी, तेकर ददा हे वो। अब्बड़ दिन हो गे ओला मनखे मांस नी मिले रहा। खाए बर लुलवागे रहा, त वो राक्षस हा जंगल के दू ठन हाथी ल बांधे रहा। द्रुमलिक दानव हा जंगल के दू ठन हाथी ल वज्र बंधना बांधे रहा। अउ हाथी मन कराए अउ कहाए, नाश्ता करूंगा का? हाथी मन ला नाश्ता करूंगा का? हाथी मन रोए, इतका बड़ बड़ हाथी, नाश्ता करूं कथे मैं। कचौड़ी अरे, समोसा रे, मुंगेड़ी वाला समझ ले हे तो का। बोलो शंकर भगवान की जय हो। वज्र बंधनम बांध दे, उही डहन भीमसेन आथे, प्यास में लहर तहर। कोई है? त जंगल में इको साउंड फिट रथे, एक घांव चिल्लाबे ते अउ दू घांव लहुटाथे। कोई है? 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 त ओकर आरो ल सुनिस, गुफा से निकलिस द्रुमलिक। है, है, है। भीम ला सुना गे, कोई ना कोई है, मतलब पानी तक है, तब तो वो है। कोनो भी बसथे त पानी कांजी ल देख के बसथे नहीं, हाँ? तब तो भीमसेन अउ दौड़िस, अउ जाके देखिस, डोंगरी सही सइको, द्रुमलिक दानव विकराल, अउ भीम छोटे। तीर में जाके देखिस, है बर है, फेर बिन सूल के है। लेकिन भीमसेन नी डरे, सोच कतको ल कुचरे। सीधा गिस भीमसेन ह, ओ डोंगरी सही बड़े जान राक्षस खड़े, द्रुमलिक दानव। भीमसेन गिस अउ सीधा गिस। पानी हवे जी, पानी हवे गा। राक्षस सोचे, कइसे नी डर रहा है रे? दूसरा देखथे, झझक के मर जाथे। भीमसेन साफ पूछत, पानी हवे जी? द्रुमलिक दानव तब तो झझकइस भीमसेन ला, वो का जाने क्या करेगा पानी पी के? मरेगा। अब तू मरेगा, कच्चा चबा के खाऊंगा, मरेगा। भीमसेन सोचिस, यदि अभी मारता हूं तो पानी का पता नहीं बताएगा। चालू रहिस भीम, गदा ल मढ़ाइस अउ दुनों हाथ ल जोड़ दिस अउ कथे, हे दानवराज, तोर गढ़ में फंस गे हंव, कोन बचही मोला? लेकिन मरने वाले की आखिरी इच्छा पूरा कर दो किहिस। राक्षस ल भोरहा होगे। डर गया कहाथे। राक्षस ल भोरहा होगे, भीम नरम हो का कहाथे, मरने वाले का आखिरी इच्छा पूरा कर दो दानवराज। द्रुमलिक दानव कथे, क्या चाहता है, क्या चाहता है मरने से पहले? तब तो भीमसेन कथे, पानी पीना चाहता हूँ। मरने से पहले पानी पीना चाहता हूँ। गंगार में पानी निकालिस, भीमसेन ला दे दिस, भीमसेन सांस मार के पानी ल पीस, सब, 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 सांस मार के। अब एती राक्षस का कहाथे? मरेगा, मरेगा। पानी ल पीस, गंगार ल फटक दिस भीमसेन। अउ का किहिस? उसका उल्टा होगा बेटा, छरेगा, तेरे को छरेगा किहिस। राक्षस कहे, मरेगा। भीमसेन कथे, नहीं, छरेगा। अब मंतर पढ़िस भीमसेन, भीम के सुवारी तक राक्षसीन हे। भीम के सुवारी कोन हे? राक्षसी हे। दानव हिडिंब ल मार के हिडंबा सन बिहाव करे रहय, त ओकर गोसानीन दू चार ठन मंतर ल सिखो दे रहय। काम आथे गुड्डू पापा, दू चार ठन सीख ले। माया मंत्र सीखे हे भीमसेन, जय हो द्वारिकाधीश। मंत्र पढ़िस, बाढ़िस, गन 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 गन। राक्षस ले डबल भीम बाढ़ दिस, पर्वत आकार। त पर्वत आकार तन धरिस भीम ह, त रामलीला गदा फबही। अतकी बड़ वाला, दिन्नड़, दिन्नड़, दिन्नड़ वाला। नी फबे, उठाइस गदा भीम, वहू फूंक दिस मंतर। कतका बड़ बाढ़िस ओकर गदा, बना के नी गोठियात हों, महाभारत में लिखा हे, 99 मन के गदा। भीम के कतका बड़ गदा, 99 मन के गदा, 24 घंटा नी धरे दादा। माया रूप में जब प्रकट होय, तब 99 मन के गदा धर के खड़ा हे भीम। राक्षस सोचे, पानी ल पी तान कइसे होगे रे? अब द्रुमलिक दानव गुनत हे, का गुनत हे? भागत हों त फटक के मारही, अउ तीर में जाहूं त पटक के मारही। दुन्नो हाल में मरना तय हे। द्रुमलिक मन में ठानिस, भागते हुए मारा गया तो कायर कहलाऊंगा, लड़ते हुए मारा गया तो वीर गति को पाऊंगा। सावधान! भीमसेन कथे, तोर आंखी नी दिखत हे, खड़े हो। आना। ओ दौड़िस द्रुमलिक, वहू नानमुन राक्षस हे। दौड़िस। दुन्नो लात ला कूद के भीम के पेटौरी में उदक के अपने गिर गे गा। डोंगरी ला ते खपरा म टिपबे, डोंगरी हालही। उठ उठ के मारा जाए फेर गिरे, उठ उठ के मारा जाए फेर गिरे, उठ उठ के। भीमसेन कथे, तोला मारे नी आय का रे? मने मार। भीम नी मारे हे, वो तो खड़े हे पर्वत आकार। उछल उछल के मारत गिस, उछल उछल के मारत गिस, भीम नी मारे हे, मारत हों कहिके अधमरहा होगे राक्षस। मान लो, मैं बतात हों, मान लो ये द्रुमलिक हे, मान लो ये राक्षस हे, नीते सांपी हे। गणित वाला मन कथे, सवाल हल होल नी धरे ते। हैं? मान लो, तभो नी बने तहन चूंकि, तभो नी बने तहन इसलिए। काबर महूं एक झन मास्टरेच हों, का? छुरा म पढ़ाथों, बोलो बजरंग बली की जय हो। का? ये ह पेट अउ पीठ हे गा। ये मन गोड़ हे। सेंकई चुपरई बने होथे जी। ये दे। अब भीम के सामने ये खिलौना सही नहीं, वो तो विशाल, त ये कूद कूद के मारे, मारत, फेर गिरा, मारत हों कहिके अल्लर होगे। भीमसन कथे, अउ बियाम करबे रे, अउ बियाम करबे। राक्षस कथे, पूरा सूर्य नमस्कार होगे किहिस। भीमसन कथे, अब मोर पारी हे किहिस, अउ 99 मन के गदा ल उठाइस खांद ले, उठाइस त राक्षस कांपत हे, कुचरही। भीम कथे, नहीं, ए त मढ़ाय बर हे। तैं अधमरहा होगे, तेकर बर अतका बड़ ल भवाहूं रे। तोला हाथे म छरहूं रे कि। अउ द्रुमलिक राक्षस के दुनों गोड़ ला धरिस अउ भवाइस। अउ कथरी ल कांथन चिटिया वाला। कांप दिस, पटक पटक के, पटक पटक के, अइसे मरई मारिस। ठिकाना नइ हे, कते मुड़, कते पेट, कते पीठ, एकमई होगे। बोलो दुर्गा मैया की जय हो। खून में नहा डरिस, कंस के बाप ला भीम मारिस। बोलो शंकर भगवान की जय हो। द्रुमलिक राक्षस के बधन कर दिस, पर्वत आकार तन, 99 मन के गदा लिए, ललिया गे आंखी हा। अब वो ललियाबे करही, मर्डर करही त नहीं। मार के फेंक दिस अउ रूप ला छोटे नी करिस, उसने छोकरी देखे बर रेंगिस। उसने त दू ठन हाथी बंधाय रहय नाश्ता वाला। ओमन चिल्लइन, "महाराज, महाराज।" तब तो भीमसेन गिस अउ बंधन ला टोरिस, "जाओ, आजाद हो।" खुश होगे हाथी मन। अइन अउ भीम के पांव परिन, सोंड़ में नमस्कार। एक ठन हाथी पांव परिस अउ दू चार कदम अघवा गे जाय बर। दूसरइया हाथी पांव परिस अउ सोचे लगे मन में, हमर जिंदगी ल बचाय हे, कोई ना कोई एकर काम कर देबो त कर्जा छुटा जाही। एहसान। हाथी पूछिस, "कहाँ जा रहे हो?" भीम ले पूछत हे हाथी ह सोंड़ में, "कहाँ जा रहे हो?" भीमसन समझ गे इशारा ला। हाथी ल बताइस भीमसेन, "छोकरी देखे ल जात हों" कि। छोकरी देखे ला। त वो हाथी इशारा करिस, "बइठ, अमरा दूहूं, बइठ, अमरा दूहूं, मोर जान बचाय हे, कर्जा छुटा जाही, स्वतंत्र होके जीहूं, बइठ, अमरा दूहूं।" भीमसन देखिस, मैं तोर ऊपर बइठहूं ते सीधा भुइयां म बइठबे। जादा शौक मत मार, चल जा। वो हाथी आइस गा, त वो दूसरा हाथी पूछिस, "कइसे कथे भइया? नी सकस कथे भइया, हमन ला नी सकस कहेगा।" हाथी मन बड़ बलवान होथे गा, त एकर ले जादा जिद्दी वो पार वाला रहा। एक झन नी सकबे, नी सकबे, दुन्नो मिलके नी सकबो रे। दुन्नो झन भीम के रास्ता ल रोक दिन जंगली हाथी मन। "महाराज, बइठ कहाय, अमराबो।" भीमसन कथे, "चलो, तुंहर जातरी आहे तेल का कर।" कदम से कदम मिला के खड़े हो जाओ। दुनों गजराज खड़े हो गए, मारिस छलांग भीमसन ह। जय द्वारिकाधीश। एक ठन हाथी में दू झन ल बइठे देखे होबे, दू ठन हाथी में एक झन ल बइठे देखे हस। आज भीम बइठ गिस, उछाल मारिस, एक पांव ए पार, एक पांव ए पार, दुनों हाथी में बइठिस। चलो, चलो, ए हाथी ओला देखे गा। कइसे? मोर गोड़ नी उसलत भइया का। पर्वत ला एमे लाद दे हे। सौंक तो मरे। ओ पार के कहा, बने जात रहेन तोरे सेती तो दिमाग खराब कर दे ना, का करूं? भीमसेन कथे, "क्या करते हो? चलो, टाइम खराब मत करो, नहीं तो मारूं।" दुनों गजराज का करे, मरन चाहे बांचन रे, चल रेंग। लहर तहर होत रेंगत हे। दू ठन हाथी एक्के झन बइठे हे। दिनमान पैरू नगर सहर आइस, दिनमान। विशाल शरीर, 99 मन के गदा, जंगल हाथी दू ठन। जब गांव तीर में आइस, त राजा के बगीचा रहय, अउ एक ठन तरिया रहय। वो त हाथी मन अइसे हो गे रहय गा, गोड़ ल अइसे मढ़ाय, तइसे हो धरे। ओ पार के कहे, बने मढ़ा भइया, गिर जही तब छरही का। लेते लेते बगीचा तक पहुंचे हे, हाथी के हालत ला भीम ऊपर में चढ़े ते जान डारिस, अरे एकर हालत बिगड़ गे। कुद्दिस हाथी ले, उही अमरइया में गांव पहुंचती में, जाओ जल पी लो, सामने तालाब है। दौड़िन हाथी मन, तरिया म खुसर गे, सांस मार के पानी पीन, एक ठन हाथी सोंड़ में पानी ल तीरे अउ माथा म फुर्र करे। ओकर संगवारी हाथी पूछे, कइसे करथस भई? मोला गरमा दे भइया का। बोलो दुर्गा मैया की जय हो। अब काय पानी काजी पीन, अउ आमा रुख के खाल्हे, भीम ओकर हालत ला देख के थोड़ा थिरान दे कि कुछ नहीं किहिस, दुन्नो हाथी छटिया हे। ए दाई, ए ददा, एको ठन पैरासिटामॉल धरे हस भइया का? उहाँ कहाँ दवाई बूटी कहाँ रथे? भीमसन सोचे लग गे, छोकरी देखे ल जात हँव भगवान, रूप ल भले छोटे नी करों, काबर ओला काम बनाना हे। रूप ल छोटे काबर नी करत हे? अब जब बना डारे हो रूप, त इसने जाहूँ, डबकत करही वाला काम उहाँ बनाना हे। रूप ल छोटे नी करिस, तरिया म गिस अउ लहू रकत ल धो डारिस, अउ हाथी मन सुरतात तेकर सेती अपनो सुरतात हे। चलो थोड़ा विराम करो। तरिया के पार में आमा के छाँव में। तरिया के पार में आमा के छाँव में। थोड़किन सुरता मेरे भैया, फिर जाबे गाँव में। थोड़किन सुरता मेरे भैया, फिर जाबे गाँव में। तरिया के पार में आमा के छाँव में। तरिया के पार में आमा के छाँव। जय हो। तरिया के पार में आमा के छाँव में। तरिया के पार में आमा के छाँव। बोलिए भक्तवत्सल भगवान की जय हो। परमात्मा के लीला देखो, थोड़ा देर विश्राम करवाइस, हाथी मन ला भीमसेन फेर इशारा, "ए, चलो।" हाथी मन फेर सोचिस गा, मैं त इहिचे ल छुट्टी दिही कहत रहेंव भइया, अउ चलो कथे। वो हाथी कथे, "अभी छुट्टी नहीं मिले।" त कब मिलही? मरबो तब मिलही। वो तो अब संग नहीं छोड़त हे भीमसन। फेर खड़े होइन दुनों हाथी, हाथी में बइठिस, 99 मन के गदा धर के जब गांव में खुसरिस दिन मा, त गली में चहल पहल रथे नहीं दिन मा, कोनो कर लोग लइका खेलत हे, कोनो डहर ले साइकिल जात हे, कोनो डहर ले फटफटी आत हे, चहल पहल। त एक झन आदमी गली में बइठ के चांवरा में तीन झन बइठे तेकर सन गोठियात रहय। हमर पारा वो दिन वो अब्बड़ दुरिहा के पंडवानी लाने रहिन हे, अउ ओमे नहीं, अइसे कहिके, त गोठियात रहिबे त मुहूं अइसे डोलत रथे नहीं मुंह। धुन अइसे गोठिया, हमर पारा वो दिन अइसे होइस हे। कोनो नहीं गोठियाय, गोठियात गोठियात अइसे डोलत रथे। अचानक ओकर नजर एती होगे, गोठियात गोठियात। कती आवत हे तेती, वो देखिस, तहां अउ नी देखिस। वो गली में खड़े रहिस ते भीम डहन देखिस, तहां अउ काबर ए आँखी बड़ा बेईमान, सुंदर झांकी रही तेला देखते रही टकटकी लगा के, अउ खतरनाक ये देखूं कबे तभो ले आँखी नहीं जाऊं, मैं नहीं देखूं। ये आँखी के प्रभाव। अब वो एक घांव देखिस ते का करिस, गोठ बात सब बंद, सीधा 80 के रफ्तार। त चांवरा म बइठे ते मन कइसे झझक के भागथे भइया। त चांवरा म बइठे ते उतर के देखिस, जे देखे ते अउ नी देखे, जे देखे ते हा अउ नी देखे, वो तो जे देखत ते भागत हे, अउ इतना जोर से भागे, हमटत गिरत, भागत, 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 भागत घर में खुसरे, मुहाटी कपाट में धड़ाम ले दे, अउ सिटकिनी लगाय तेकर बाद फुर। त घर के मन कहय, कइसे करथस ते दिन म रे? त वो देखे हे ते कहय, नाहकन दे त बताहूं कहय। दहशत, पूरा भैरू नगर में दहशत होगे। सूना पड़ गे गली, भीमसेन आदमी खोजत रहय। भीमसेन आदमी खोजत हे, का बात? जे गांव पहिली जाबे त पूछे लागथे नहीं, फलाना घर कते कर। आदमी खोजे, वो तो सुन्ना दिखत गली, कोनो कर आघू मरे बर बताय लही झझक। हाथी ल मलकात, मलकात, मलकात भीमसेन जावत हे। अब्बड़ धुरिहा म नजर दौड़ा के देखिस त एक झन डोकरा बइठे रहय, एक झन डोकरा चौरा म बइठे रहय। भीम ओकरे दहन हाथी ल लेगिस, चला, चल। हाथी चलत डोकरा के तीर में आवत हे, लेकिन डोकरा नी भागत हे। अब तब हाथी पहुंचने वाला है, डोकरा भागते नहीं है, भागते नहीं है। अब तब पहुंचने वाला है, भागते नहीं है। काबर? डोकरा देखते नहीं है। देखे ते भागे, त डोकरा कार नी देखत हे, ओकर बइठे के स्टाइल दूसरा रहय, घाम तापत, आघू म कहीं आय का जाने। हाथी आघू म आगे भीम समेत, दू ठन जंगल हाथी खड़े डोकरा के आघू में, डोकरा सुते हे। भीम चिल्लाइस, "बबा, बबा!" झझक गे डोकरा, सुते रहिस ते झझक गे। त देखिस त दू ठन जंगल हाथी खड़े। डोकरा सोचे गा, हाथी मन कब ले बबा कथे रे? उच्च ला देखत हे। फेर चिल्लाइस, "बबा!" तब देखिस डोकरा हा, ओकर तो मुड़ नी दिखत उतना विशाल। ओला देखे के चक्कर में पलटत, पलटत, पलटत चौरा म बइठे तेला भुला गे। उतान गिरिस डोकरा, उतान। तब दिखिस विकराल। डोकरा ल कोई बीमारी नी रहिस। भीम के माया वाला रूप ल देखिस, झटका चालू हो गे। झटका। सदमा म मर जथे आदमी। लखन सिया रामचंद्र की जय हो। कोई बीमारी भले झन रहय, लेकिन सदमा लग गे, सदमा म प्राण निकल जथे, अतका डर हो जथे। ये तो होली तिहार आथे नी, होली तिहार के बात हे, मैं बतात हूँ वज्र घटना। होली तिहार बा, आज रात किन होले जलना हे, उही दिन गरीब रहय, डोकरी डोकरा, एक झन छोटे से लइका, निचट गरीब, एक ठन थारी, एक ठन लोटा के एक लइका। अब वो दिन रात किन लिपा बहारा सब करत हे, दई ह बिहनिया ल तिहार हे, रंग गुलाल खेलही कहिके। त वो लइका खेलत खेलत अइस अउ कथे, "दई, दई वो, दई वो, का रे? रंग ल घोर देन वो, बिहनिया किन गोबर ओबर लिपे भिड़ जथे, दान करत हे, हाँ?" घोर दिस, एक ठन बेटा रंग ल घोर दिस, कामे? लोटा म। गरीबिन घर एक ठन लोटा हे, लोटा म रंग ल घोर दिस अउ पठेरा म मढ़ा दिस। अउ बुता काम करिस अउ सुत गे। वो डोकरा के आदत रहय मुंदराहा ल जाय के। डोकरा के आदत रहय मुंदराहा ले नित्य क्रिया से निवृत्त होय जाय के डोल डाल। अउ रोज दिन डोकरी वो लोटा म पानी खटिया खाल्हे मढ़ाय। आज पोहाती किन उठिस, झुलझुलहा रहय, डोकरा वो लोटा ल खोजे गा। बूता काम के चक्कर में डोकरी लोटा ल कहाँ मढ़ा दिस। त खोजत खोजत डोकरा देखिस लोटा पठेरा म माड़े। वो लोटा ल धरिस अउ डोकरा चल दिस। नित्य क्रिया से निवृत्त होके तरिया पार के आत ले पंगपंगा गे, अंजोर होगे, लोटा ल मढ़ाइस अउ डोकरा हा धोती ल पहिनहूं कहिके अइसे गठान पारे एक बेर देखिस। हाथ लाले लाल, धोती लाले लाल। डोकरा ल सदमा होगे गा, मैं नी बांचंव। खूनेच खून जात हे खाटो। डोकरा ल कोई बीमारी नहीं हे, डोकरा ल सदमा होगे, मैं नी बांचंव। खूनेच खून जात हे का। अउ अपने अपन सदमा म डोकरा फड़फड़ा के तरिया पार में गिर गे। होले डांड़ में होली जलात रहत हे, जवनहा देख के दौड़िन अउ चिंगी चांगा लेगिन डोकरा ला अउ लेग के खटिया म सुतइन। ओकर डोकरी अब्बड़ रोय, मैं का करों जोड़ी, तिहार बहार के तोला का होगे राजा, मैं का करों वाली। जान बाबा हो, डॉक्टर ला बला दूंगा। गांव डॉक्टर ला बलइन, डॉक्टर आइस अउ नाड़ी छुइस, त डर में डोकरा के नाड़ी दबत रहा। सदमा में। मिनी बात। खूनेच खून जात हे काट। डॉक्टर अइसे नाड़ी टमरिस। इसको तुरंत मेकाहारा रेफर करना पड़ेगा किबी, तुरंत मेकाहारा रेफर करना है, यहाँ कुछ नहीं। ओतका म डोकरी के रोवई अउ डोकरा के सदमा अउ जादा बढ़ गे। ओतकी बेर ओ लइका आइस, छोटे लइका, "देखो, देखो, का रे? रंग ल कते कर मढ़ाय हस, रंग ल कते कर मढ़ाय?" डोकरी बखानत बखानत किहिस, "डोकरा, तोर ददा मरे के लइक होगे, तोला रंग के लइक उसरे, जा ना रे, पठेरा म लोटा म खोर दे हंव बेईमान।" ओला सुन पारिस डोकरा, "जा न पठेरा म मढ़ा दे हंव लोटा म घोर के।" ओला डोकरा सुन पारिस, अउ डोकरा सुनिस तहन कथे, "डोकरी, काय मेकाहारा जाय ल नी लागे कि? कइसे? मोला बिन बताए ते रंग घोर दे रे लोटा में।" त कइसे? "उही लोटा ला धर के मैं बाहिर गे रहेंव।" बोलो दुर्गा मैया की जय हो। सदमा जान ले लेथे। आज डोकरा ल सदमा हो गे, झटका मारत हे, भीमसन हाथी ल उतरिस अउ डोकरा ल धुकिस। अउ धुकिस अउ पूछिस, "बबा, ते मत डर्रा, राजा घर कते कर हे बता, राजा घर कते कर?" तब डोकरा के जी में शिव आइस, "हाय, मोर बर नी आय राजा बरा।" सोच जाबे मालिक, तीन ठन चौक नहाकबे राजा के दरबार। हाथी म चढ़िस भीम अउ चलिस, लगे कछेरी पूरन के घमंड लगे दरबार, मंत्री संतरी बइठे बइठे रैयत किसान, खचाखच भरे रहय दरबार। मेन गेट में चपरासी मन खड़े रहय, भाला वाला जी, अउ वो भाला ल अइसे कर दे रथे, "कट मत, काबर? अंदर से कोई बाहर ना जा सके, बाहर से कोई अंदर ना आ सके, कट मत।" बिना आदेश के भीतरी के मन बाहर नहीं जाय, बाहिर के मन भीतर नहीं आय। भगवान के लीला देख, भीम के जब गजराज पहुंचिस, 99 मन के गदा ले भीमसेन महाबली। आवाज मारिस चपरासी, "अरे बलवान।" वो तो देखिन तहन भाला फेंका गे, बिन बाजा के डड़इया चढ़त हे दुनों झन। उल्टा नियम चलाइस भीमसेन, "जाओ, अपने राजा को बुलाना, स्वागत करेगा।" हमन काकरो घर जाथन त कइसे करथन? "कहाँ गो? नहीं हो का जी? हवस का भइया?" आरो ले जाथन नहीं। भीम ओकरे राज में खड़े, ओकरे दरबार करा, "जाओ, अपने राजा को बुलाओ स्वागत के लिए।" तब तो चपरासी मन भागिन, भरे दरबार चंवर डोलत। "अन्नदाता सरकार की जय हो, जय हो महाराज, जय हो।" "अरे क्या हुआ?" राजा पूछिस, "का होइस?" तब तो बताइस, "जल्दी चलो सरकार, स्वागत करने बुला रहे हैं, जल्दी चल।" अब ओतका बर राज के राजा, कोई राजा को आके उनके राज में कोई ललकारे तो छत्री को सहन ना हो। राजा पूरन सिंह कथे, "मेरे राज में आकर मुझे दबका देने वाला होता कौन है? सैनिकों!" "हुकुम सरकार।" "हथकड़ी लगा के पेश करो," कहि दिस। बिना देखे हथकड़ी लगा के पेश करो। सैनिक मन हथकड़ी धर के चलिन। वो देखे ते चपरासी मन पूछे सैनिक मन, "कहाँ जात?" "हथकड़ी लगाने।" "कहाँ हे हथकड़ी?" "तोर आँखी नहीं दिखत हे?" तो वो दुनों चपरासी किहिन, "एला हथकड़ी कथे, ओकर मुंदरी नी बने, वो मुहाटी कर खड़े हे तेकर।" राजा सुन पारिस, "कतका बड़े हे रे, खड़े हे ते?" तब चपरासी मन बताइस, "बतात नी बने ततका बड़े हे।" "त कामे आहे?" "दू ठन हाथी में एके झन आहे," किहिस। ओतका ल सुनिन तहाँ राजा उठ गे आसन से। अरे स्वागत करने राजाधिराजा, अरे तुरंत आगे जी बढ़ते हैं। जहाँ खड़े हैं भीमसेन बली मंत्री को लेकर। प्रभु तोर चेहरा आँखी मा झूलत रहिथे ना। प्रभु तोर चेहरा आँखी मा झूलत रहिथे ना। राम तोर चेहरा आँखी मा झूलत रहिथे ना। राम तोर चेहरा आँखी मा झूलत रहिथे ना। रात दिन तोर सुरता, रात दिन प्रभु तोर चेहरा आँखी मा झुलत रही। प्रभु तोर चेहरा आँखी मा झुलत रही ना। हरि तोर चेहरा आँखी मा झुलत रही ना। प्रभु तोर चेहरा आँखी मा झुलत रही ना। प्रेम से बोलो शंकर भगवान की जय हो। बजरंग बली की। कैसे हो गए? दुर्गा मैया की, शीतला मैया की। सबो झन जय हो, आधा झन गए हो। सबो झन जय हो। नित में बताए ना, तुंहर ओंघासी हा कहवइया ऊपर झपाथे। ओती के ओंघासी हा, अइसे बात नहीं, सुनइया अच्छा सुतथे। कई जगह अइसे होहे, कहवइया हा सुत देथे। हाँ। एक समय बात, एक जगह के कीर्तन वाला हा लगातार कार्यक्रम झोंके रहय, लगातार 9 दिन नवरात वाला चलत रहय नवरात्रि। दिन मान तको कहय, दोपहर बाद तको कहय, अउ रात दिन तक, 6 दिन तक कार्यक्रम लगातार चले हे, दिन रात एक टक, एक दाना नी सुरताय हे। सातवां दिन एक ठन गांव नवरात्रि प्रोग्राम लगे हे, पंडाल पूरा सजे हे, गज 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 बइठे हे, वो तो दिन अउ रात 6 दिन ले जागे रहय। कस के म्यूजिक बजाइस पहिली वो कीर्तन वाला, ओकर बाद वंदना, तब वंदना करे के बेर माइक कर मुहूं ल टेकइस। गजाननं भूतगणादिसेवितं कपित्थजम्बू। अब आँखी ला जे उसनिंदा मइनसे हे तेला मूंदत देरी हे। दिन अउ रात उसनिंदा हे तेकर आँखी ल मूंदत देरी हे। आँखी ला ध्यान लगात हो कि वंदना करे के बेर मूंदिस वो। गजाननं भूतगणादिसेवितं कपित्थजम्बू, कपित्थजम्बू, कपित्थ। चुप, चुप, कीर्तन वाला चुप। देखइया मन कहय वंदना करत हे का? त बगल वाली कहय, "नी सुनाय बही एकर वंदना।" मने मन में करत होही दीदी, वंदना ल मने मन में। वो तो सुते के चालू होगे कीर्तन वाला। दिन रात जागे रहय। हाँ? अउ कस के नींद ह भन्नाइस, बइठे के बइठे सुतत हे। एक कनक के बाद नाक बाजे के चालू, त नाक बाजिस ते माइक में सुनाइस, गड़गड़गड़गड़। अलकरहा बाजथे कतको झन के नाक हा, ते ओकर बगल में सुते रहिबे त रात भर तो नींद नी परही। अब एको झन के हा थोड़ा सुहावना रथे, सिनपिटिक, सिनपिटिक, सिनपिटिक। हाँ, एको झन के गिट्टी रपोटे सही। एकरो नाक बाजत हे, गड़गड़गड़गड़। ओहो, जनता जान गे, कीर्तन वाला सुतत हे, अउ आग सुतत हे, तेला कोन का देखत रही? चला, एकर सुतई ल देखे ला, चल, ओ किही चल, ओ किही चल, पूरा पंडाल खाली हो गे। लखन सिया रामचंद्र की जय हो। एक झपकी मारिस तब कीर्तन वाला जागिस, पूरा पंडाल खाली। एती ओती देखे कीर्तन। त एक झन कोंटा के चांवरा म बइठे रहय, एके झन। कीर्तन वाला कथे, "दाई, तोर ले बड़े भक्तिन ये पूरा बस्ती में नहीं।" ओ डोकरी आघू म अइस अउ झरझराइस, "मोला भक्तिन वक्तिन मत कह, हमर गांव भर के सोवा पर गिस होही, मजबूरी में बइठे हंव।" त तोला का मजबूरी? नवा चद्दर हे हमर घर के, तोला कीर्तन में आथे कि मांगिन टूरा मन ह, अउ जठा दे हे। ये चद्दर के सेती में भुगतत हंव। तो डोकरी सीधा चढ़िस अउ चद्दर ल तीरे। ते उठ तो, पूरा बस्ती सुत गे, ते उठ, ते उठ किहिस अउ उठाई दिस, चद्दर ल तीर के रेंग दिस। लखन सिया रामचंद्र की जय हो। तो ये नींद हा, ये सत्संग के बैरी बन जाथे। बोलो शंकर भगवान की जय हो। ताली बजा के दो बार भजन करें। एक बार चलो तो रिहर्सल करें। बोलो शीतला माता की। ये गरजत रहय आवाज ह, तहन कोनो ल नींद नइ आय, लिखा पढ़ी ले ले। बोलो बजरंग बली की। जय हो। ए हा अउ ये हा दुनो बंद, तहन सोवा परत देरी। ते भगवान बर का कर सकबे? चल मैं पूछथों, ते भगवान बर काय करे सकबे? केवल ते भगवान के जयकारा बोला सकथस, ओकर नाम के भजन कर सकथस, ओकर बर कुछ करे सकबे? ते खुद ओकर दया में जियत हस, ओकरे देल खात हस नहीं, ओकरे देल खात हस नहीं, ओकरे दे शरीर ला धरे हस नहीं। ये गोड़ ला कोन दे? उही दे हे। तुरुक, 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 तुरुक करेगा। भगवान दे हे, बूता करे बर हाथ दे हे, दे, हाथ फिटिंग। अउ हाथ दे हे, तेमे मान लो अंगरी फिट नहीं करती, त कैसे करते? चटवा सही नहीं से करत रहते। रांध डारते, कूट डारते, कांवरा बनाए नहीं सकते। सबसे तो बड़ा दयालु देख, एकर जोड़ फिट हे। रांध कूट के ऐसे कांवरा धर डारते अउ एकर जोड़ नहीं रहती त। ऐसे करते अउ धरते, खाए नहीं सकते। ऐसे होतिस, ऐसे। कितना दया करे। अउ इसने होतिस ते अच्छा तक होतिस कबे एक हिसाब से। रांध कूट के दुआर में निकालतीन, आधा परिवार ओ पार, आधा परिवार ए पार। ए पार के सान के ओला खवातिस, ओ पार के सान के एला। लेकिन गड़बड़ होतिस, ये रसगुल्ला ल खाहूं कहत रहतिस, ओ करेला ल खवा देतिस। बोलो दुर्गा मैया की जय हो। कितना दया करे भगवान, ये देखो, जोड़ फिट करे नहीं, हैं? ये अंगरी में नख फिट करे, ये अंगरी में नख हे नहीं, वो नख, नख वो। तो कौचो, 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 नख। ये नख हर हफ्ता बाढ़थे, हर हफ्ता बाढ़थे नहीं। संडे के दिन भिड़े रहथे नहाए के पहले। संडे के दिन। अउ वो फिट करे या मुंह दांत फिट करे। नख वाला ह मुंह दांत फिट करे। फिट करे एके झने नहीं। ये बाढ़थे। कहूँ यहू बाढ़तिस त। हर हफ्ता जात रहते महासमुंद अकाल पुरख में बरोबर कर देते। बोलो दुर्गा मैया की जय हो। इतना दयालु हे, हैं? सूंघे बर नाक, बोले बर मुख अउ चीखे बर जीभ। जीभ ला का कथे? रसना। का कथे? घोर के पिए वाले रसना, चीखे वाला रसना। ता ये जीभ के नाम। ता हरि बोल मेरे रसना घड़ी घड़ी। ता देखे बर आँखी दे, दे हे नहीं। अब एमे कपाट फिट हे, ये कपाट फिट हे, एको जगह ज्वाइंट नहीं हे, एको जगह जोड़ नहीं हे। कोई बढ़ई बिन कब्जा कपाट नहीं फिट करे दुनिया में, तीन लोक 14 भुवन। लेकिन वो मालिक हरे जे बिन कब्जा कपाट लगा हे और ईमानदारी से देख ये काम निभाथे। इसको पता है कि कहाँ खुलना है और कहाँ बंद होना। ते घर ले मोटरसाइकिल निकाल, किक मार, तहाने जान डारथे, नहीं, अभी बटर बटर करते रहने। अब कहूँ मुंदा जाहूँ त कौहा रुख में झपा जाही। हैं? अब कहूँ ये पलक नहीं होतिस, कपाट नहीं होतिस त। अब कहूँ दे हेरे वाला होतिस तभो गड़बड़ हे। एको झन हाथ उठा तो, ये कपाट ल मैं देथों अउ हेरथों कहिके। ऑटोमेटिक हे नहीं, अपने अपन मुंदाथे, अपने अपन खुलथे। त ये कतका बेर बंद होथे? जइसे खटिया बिछाए अउ ढल गे, थोड़ा देर बाद ये ह बंद। अउ ये मुंदाथे तब ते सुतथा, नहीं तइसे रहन दे तो। रात भर टकटकी दीदी, वो तो मुंदाएच नहीं दाई, आँखिया। बोलो दुर्गा मैया की जय हो। कितने दयालु है वो भगवान। दो बार नाम लो उनका। सीताराम सीताराम गाइए गाइए। फेर एक ठन बतात हँव, एक झन बिसहीन रिहिस, बिसहीन छोकरी, बचपन से ओकर एक ठन आदत रद्दी, काय आदत? कहि दिया, नी करन तो, जाते दे लान दे, नी लानन तो। उसने जवान हो गए, वो बिसहीन जवान हो गए, सगाई आगे, रिश्ता तय हो गए, शादी माड़ गे। ओकर आदत खराब, नी करन तो, नी लानन तो, नी बइठन तो, नी जान तो, कहि दिया रा। नहीं, नहीं। बर बिहाव होइस, सब बेटी के बिदाई करथन। बिहा के बाद बिदाई होइस, तब बिदा के बेर दमांद ला सास ह रोत रोत कहाँ गिस? त ये स्टाइल ह कहाँ के बताओं? ये स्टाइल ह मोर पिताजी के। मुंह ढांप के सांफी ल पुतरी बनाए के। मोर बाप कीर्तनकार रहे, बहुत पुराना कीर्तनकार, स्वर्गीय आजू राम कहाय ता। हरदी के, हमर छुरा क्षेत्र में कोई कीर्तनकार नहीं रहे, मोर पिताजी स्वर्गवासी। बोलो शंकर भगवान की जय हो। ओकरे प्रसादी। मोर बड़े भाई भी कीर्तनकार हे, नारद राम जी कथे। ओकर बाद मैं कीर्तनकार। अउ तो काली आए रहिस, 2 साल ले मोर संग गोला बजाए। गोठियाना नहीं चाहिए, समय परे में गोठियाई हो जाथे। बोलो बजरंग बली की जय। हाँ, मोर ले कतको छोटे गा, मैं पाए हों ना, काली आए रहिस ते। अब मोला छोटे कहि दिस। बोलो दुर्गा मैया की जय। हाँ, ये दे। डोकरी रोत हे बेटी के बिदाई के, अपन दमांद ला चेताथे, अरे बेटा, मोर बेटी चला लेबे दादा। अब बीएससी करे रही छोकरी ह, तब वो लड़ही का। अब बिदा के बेर वो डोकरी रोत रोत कहाथे, सब बात ठीक हे मोर बेटी के बेटा, जेला तियारबे ती बुता ल नी करे। तियारबे भर झन, मन के करा देबे की। छोकरा कथे, फंस तो गेंव, अब तो बिहान लेवा के लेगिस। त वो नी तियारे, अपन मन के कमात रहे वो। जेला तियारे, तेला नी करे वो। नी करन तो आदत। उसने 2-4 महीना नहाकिस, तहां तीजा के पोरा के समय आगे। ई छोकरी बिसहिन के भई चल दिस नंदिया ल नहाक के। नंदिया ओ पार ओकर गांव, नंदिया ल नहाक के गिस। रात के रुकिस, तीजा ला आए हंव छोकरा, तीजा ले बर। ठीक हे बड़े, रात भर रुक जा, बिहनिया भेजहूं। खुश होगे बिसहिन ह, तीजा ले ला हे, तीजा ले लाही नहीं त फेर, हाँ, रात के ले पैकिंग चालू। छोटू के चड्डी कते कर हे? पहली बास्केट चले, बास्केट। अटैची वटैची बाद में, पहली बास्केट ऐसे दू ठन डंडी वाला। हाँ, अब वो बास्केट में जोरत हे, ये बिसहिन हा, अउ पैकिंग करके राख दे हे। बड़े फजर बिसहिन उठ के उठाए नी लागिस, तीजा जाना हे। रांध कूट के छनन छनन तैयार, नहा खोर के आइन ओकर पति, ओकर भैया आसन लगा दिस। अपनो एको कौरा। हाँ, जे दिन मइके जाए बर हे, ते दिन खाबो आए तक। एक कनक खइस अउ उहां तैयार होके, त जाबो का भैया? त उपरउस पानी कस के गिरे रहा, जे नंदिया नहा के ओकर भैया लेवाय ल गे हे, उपरउस पानी गिरिस, नंदिया आट पाट, आट पाट, आट पाट। वइसे कहींच नी कहा वो, आट पाट पूरा आगे रहा हे, आट पाट पूरा आगे। हाँ, आग देखिन गा तीन झन, ओकर दमाद, ओकर बहिनी, अउ ये लेवइया। छोकरा, आट पाट पूरा आगे बइहा, कइसे करबो? त ओतकी बेर एक ठन भैंस वाला हा नहाकत रहय आट पाट पूरा ला, कइसे? भैंस ला खेदे अउ पूछी ल धरे धरे। ओकर डेरसारा कथे, छोकरा, भैंस मन नहाकत हे, हम मन नहाक जाबो छोकरा। एक ठन भैंस के पूछी ल ओकर, वो छोकरी के भाई धर डारिस, अपन बहिनी ल कहत, नोनी, एक ठन भैंसा के पूछी तहूं धर, वहू धर। अब भैंसा चले जात हे, गरगर, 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 भैंसा आट पाट पूरा ल नहाकत पूछी ल धरे हे, बिसहिन ओकर भाई। अलग-अलग भैंसा। त ओकर भाई अगुवा गे, बीच धार में बिसहिन गे हे, अउ नावा नवेलिन बहू हे, अउ ओकर गोसइया खड़ में खड़े होके देखत हे, अब्बड़ मया, नवा नवा, त पहिली साइकिल में लेवाए जाए, साइकिल में। छुरा जाबे ना त कसी बाहरा को पार बहरा भांठा हे, अब तो डामर रोड फ्री बन गे डबल। पहिली इतना चढ़ाऊ रहिस, एक झन तीजा ले लाए रहा। त तीजा ले लाए रहय, ते ह एक ठे साइकिल में आहे, त वो ओकर दमांद छोकरा मया के मारे का कहत हे, "छुरा तक के हमरा दोहन बड़े, ओको पर चल दू।" त अपन गोसानी ल वो चढ़ाव में लानत हे, त ओकर गोसानी न देखिस ग, "उतर जाओ जी, उतर जाओ।" नहीं लगता ना। इतना चढ़ाऊ हे वो मया के मारे, अउ थोड़ा ठर्रुआ नहीं लगता। ओ, साइकिल तनिया। वो इतना चढ़ाव रहिस पहिली छुरा रोड में बहरा भाटा करा अउ गिट्टी रोड आधा बीच में गिस। वो तो उल्टा होइस पैडिल। ओकर घर वाली कथे, "उतरो जी, उतरो जी।" बोलो दुर्गा मैया की जय। अइसे मया। अब ये जवनहा छोकरा खड़े हे, ओकर सुवारी बीच नदिया में हे, अब खलखल खलखल धार बोहात हे, एला मया के मारे, मया के मारे ये तियार पारिस। ओकर सास किहिस, "तियारबे तेला नी कर।" लेकिन आज मया के मारे खड़ ले खड़े खड़े चिल्ला डारिस, "बने धरे रबे बिसाही।" ओकर आदत रहिस, पूछी ल धरे रहिस, "नी धरन तो।" भैंसा के पूछी ला छोड़ दिस। आई, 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 पूरा बोहात हे। मया के मारे जा ले कूदिस अउ तौरत तौरत गिस ओकर घर वाला। अमार के ओकर बेनी ल धरिस रामा। अउ तीरत, तीरत, तीरत खड़ में निकालिस ओ पार। दू, तीन मुटका दिस। नी धरन तो, नी जान तो, नी खान तो। परिस ना, तुरते आदत सुधर गे। धरबो तो का। बोलो दुर्गा मैया की जय। तो भजन करना है, नी भजन तो में काम नहीं चले। बोलो बांके बिहारी लाल की जय हो। मैंने बिंदिया सजाई रे कृष्ण नाम के, मैंने बिंदिया सजाई रे कृष्ण नाम की, मैंने बिंदिया सजाई रे कृष्ण नाम के, मैंने बिंदिया सजाई रे कृष्ण नाम के, कृष्ण नाम के, गोपाल नाम के, कृष्ण नाम के, गोपाल नाम के, ओ कृष्ण नाम के, गोपाल नाम के, कृष्ण नाम के, गोपाल नाम के, मैंने बिंदिया सजाई रे कृष्ण नाम के, मैंने बिंदिया सजाई रे कृष्ण नाम के, मैंने मेहंदी रचाई रे कृष्ण नाम के, मैंने मेहंदी रचाई रे कृष्ण नाम के। बोलो गोविंद गोपाल भगवान की जय हो। आ जाओ कथा प्रसंग में, समय के अनुकूल। आरती सजा के राजा पहुंचिस। वो तो धुरिहा ल देख डारिस, हाथी ल उतर के गेट में खड़े रहे भीमसेन 99 मन के गदा लिए। राजा ओला देखिस तहन मंत्री ल कथे, "गुलाल में काम नहीं चले, फूलबत्ती बना।" आरती धर के ही स्वागत करे बर राजा। गुलाल ला धरिस, वइसे चढ़ाहूं किहिस, मुड़ नी अमराय, छीते छोकरी के ददा। जय जान ते जान। आरती उतारिस, त आरती ल अइसे उतारथन, लेकिन डर के मारे राजा के आरती अइसे होय। ये काय ददा की? अउ पिछघुच्चा घुंचाथे राजा हा, भीम गदाधारी खड़े हे तेकर आघू में आरती ल उतारत अइसने डर के मारे। अउ पिछघुच्चा घुंचे, आओ, आओ, कइसने पिछघुच्चा? सेउक मन आथे नी, तब पंडा उसने करथे, हाँ। खोली दे किवाड़ हो केवला, अब तो दरस दे सारा मोर संग। हाँ, आए हवे सेउक तुम्हार, सारा मोर साथी हो, आए हवे सेउक तुम्हार। ए खोली दे किवाड़ हो, आए हवे सेउक तुम्हार, सारा मोर साथी हो, आए हवे सेउक तुम्हार। बोलो दुर्गा मैया की। जय हो। छोकरी के ददा कांपत कांपत लानत हे पिछघुच्चा, अउ भीम आवत हे दरबार डहर। त राजा मंत्री ल इशारा म कहय, राजा मंत्री ल इशारा करे, कामे मुंह म नी कहय, आंखी में। मंत्री, आंखी गोठियाथे, देखत रह। मंत्री, त मंत्री तक कहय, जी। दिल लगन लाना तू जो बइठे बर, मोला लेगत ले बइठे बर। इशारा म कहत राजा बैठने के लिए। त मंत्री तक इशारा म कहय, मोर बबा घर के कुर्सी पाहूं, अतका बड़ डोंगरी असन आत। फेर गुरेरिस राजा, जाना पड़ेगा तुम्हें। राजा के डर धुन बबा के डर। गीस अउ गद्दा मन ला जठवाइस, पीताम्बरी ढकवा दिस, भीम ला लेकिन उही गद्दा म बइठारिन, कहाँ कुर्सी, पर्वत आकार तान, 99 मन के गदा धरिया, बइठिस अउ गदा ला अइसे करिस भीमसेन। वो तो सब चुप। छोकरी के ददा हाथ जोड़िस, का सेवा करंव? भीमसेन देखिस बटेर के, राजा मंत्री ल इशारा करिस, चाय। चाय बन गे, कड़ी मीठी चाय, केटली म ढरा गे, ए ट्रे म कप मन सज गे, ढरा गे। एक झन चाह देवई आइस, त पर्वत आकार तन धरे हे, तेला अतकी बड़ कप में चाह देत हे। भीमसेन कथे, क्या है? चाय। अइसे धरिस, ओकर एबर एक सुर का नी होय। एमे एक ला पीस मढ़ाइस, ओमे एक ला पीस मढ़ाइस, सब कप के ल पी दिस, कप ला मढ़ा दिस। चाय वाला कथे, हो गया, जाओ। चाय वाले से देखे, हव, का हे? त काय कही? छोकरी के ददा कांपत हे, कोन ए ते कोई नी जानत हो, विकराल रूप धरे भीमसेन। पूरन सिंह राजा कथे, महाराज, कहाँ से आगमन हुआ है सरकार, परिचय बताएं। तब भीमसेन कहे, पांचों पांडव का नाम सुने हो? जी महाराज। उसमें जो भीम कहते हैं वो हम हैं। मैं भीम हों किहिस, पब्लिक मन फुसुर फुसुर चालू। बिकट मारथे कथे भैया, पानी नी पियन दे कथे निमान से, छरेक चालू कर देथे। चालू होगे भीम के नाव से हो जग जाहिर। अब छोकरी के ददा हाथ जोड़ के पूछिस, का सेवा करंव? भीम कथे, घुमावदार बात हमें मंजूर नहीं। सुनो राजा, हमने सुना है आपके यहाँ पुत्री है, तोर घर बेटी है? छोकरी के ददा कथे, हावे, रिश्ता मांगने आया हूं, रिश्ता दोगे या अइसे में करे, रिश्ता दोगे या? छोकरी के ददा गदा ला देखे, हार देंव कहि दिस, हार देंव कहि दिस। पब्लिक मन गोठियाय, कइसे राजा ए भैया, कहीं पूछिन गाछे हार देंव कथे। बगल वाला मन कथे, ओकर गदा ल देखत हस, वो तो घेरी बेरी कचारत हे ददा। हैं? तोला का करे बर हे, चुपचाप रह, जादा मत गोठिया। धरे ते फेंक दिही, 15 झन एक झांक से चपकाबो। अतका बड़ गदा हे। हैं? राजा कांपत कांपत कहत हे, मैं रिश्ता हार देंव महाराज, बेटी ल हार देंव। तब भीमसेन किहिस, अरे कैसे पिता हो, न कहीं पूछे न ताछे, किसके लिए है उसको भी नहीं पूछे और हार दिए। तब तो राजा हिम्मत करिस, काकर बर रिश्ता लाने? तब भीम बतइस, ये रिश्ता मेरे लिए नहीं है, मेरे लिए नी होय। पूरा पब्लिक खुश होगे। एकर बर नी होय कथे भैया, मैं तो बड़ ढंग के सोचत रहेंव नी होय। एकर बर नी होय कथे, नानचुन राजकुमारी आ रही हो तो बड़ी जान भैया। एकर बर नी होय कथे। त काकर बर ए महाराज? तब भीमसेन कथे, हमर बड़का बर ए, बड़का। त कोई नी देखे हो गांव के मन, सब पब्लिक तरवा ल धर डारिन। जब ये अतका बड़, एकर बड़का कतका। बड़ा विचित्र होगे। गुनउल होगे रे भाई, राज दरबार मा। गुनउल होगे रे भाई, राज दरबार मा गुनउल होगे। गुनउल होगे रे भाई, राज दरबार मा गुनउल होगे। गुनउल होगे ना, गुनउल होगे, गुनउल होगे ना, गुनउल होगे, गुनउल होगे रे, तो चउल होगे रे भाई, राज दरबार। ये बात, परमात्मा के लीला देखो। समस्त प्रजा सोचे लगे, जब ये इतना विशाल है तो इनका बड़ा भाई कितना विशाल। लेकिन कोई जबान नहीं बोले। हमला का करना हे भैया, राजा के बेटी ना जादा, गुड़ नरियर खाय से मतलब। जनता तो उसने चे ना, हैं? सचमुच में अब राजा ला भीमसेन कहे लगे, महाराज, जब तुम्हें रिश्ता मंजूर है तो दरबार बंद करो, शाम को ऐलान करवाओ, सांझ किन फलदान होही, कहा भीमसेन। राजा वो हरे, ए आर्डर दे, दरबार बंद करो, हौच कहाय, हांका पराव, हौच कहाय, सांझ किन फलदान होही, हौच कहाय। सही में उसने छो गए। आम जनता को सूचित किया जाता है, आज संध्याकालीन राजकुमारी पैरवी के फलदान में गुड़ नरियर खाय बर सकला बचाऊ। हांका परा। साहेब, काबा दरबार ले गे हे ते मन अपन अपन घर में गोठिया हे। का? ओ आहे ते हा देखे के लइक हे। एक घांव देखबे तहां देखन निभाय का। मतलब ब्यूटीफुल नहीं है वो, वंडरफुल है, आश्चर्यजनक। बोलो शंकर भगवान की जय। सैमो सैमो करत हे राजा के दरबार। सब महल में पहुंचिन अब, महल में पूरा सगा सोदर आहे, बीच आंगन में अच्छा आसन देख के एकर बर गद्दा ल जठाए, उकर बइठे गदा माढ़े। फलदान में जाबे जोरा लागथे नहीं, 1 रुपया नहीं धरे हे। ये फलदान में गे हे ते 1 रुपया नहीं धरे हे, गदा भर ल धरे हे। ओकर गदा काफी हे। सगा सोदर परिहा मन आइन त भीम ल देखे, कहि टार दई, कइसे ढंग के फलदान करई आई दई, न नरियर, न गुड़, न लुगरा, न कपड़ा, कोई चीज निकाले। गुरेर गुरेर के देखिन मईलोगन मन भीम डहन ला। भीमसेन समझ गे, फलदान के जोरा देखत हे। जेब में हाथ डारिस भीमसेन बंगाली के, फेर गदा ल धरिस, छोकरी के ददा ल बलाइस, "राजन, इधर आओ, वो तो दौड़त आय।" जी, भीमसेन किहिस, एक हाथ जेब में देख, क्या क्या लगेगा, कहा ऐसे करे। फलदान में क्या क्या लगेगा? छोकरी के ददा सीधा किहिस, कुछ नहीं लगेगा। एके ठन बेटी हे, भगवान के दे सब कुछ। उंकरे नरियर, उंकरे लुगरा, उंकरे कपड़ा, सब सामान उंकरे, एकर गदा भर ला जान। बोलो बजरंग बली की जय हो। पंडित आइस गौर पूजा करवाइस, तब पंडित गौर पूजा करवाए के पहिली दुनों के रास बरग मेल करिस। पुरोहित तक जान डारिस कि इकर भांवर डबकत कराही में, वो पुरोहित किरिया खा डारिस। फलदान में आगे त आगे, भांवर परे ल मर जाय ल नइ आंव कहे। उत्ता दूर वहू चालू करत हे। हाँ? छोकरी के ददा तक जानत हे इकर भांवर डबकत कराही में। भीमसेन ल किहिस फलदान के पहिली, एक ठन शर्त हे, ओला निभा पाबे त बरात धर के आबे महाराज। का शर्त? डबकत कराही मोर बेटी के भांवर लिखाय हे। भीम कथे ओला घर ले जाना तब आय। चिंता मत कर, ते सात भांवर कथस, मैं 14 घांव किंजार दूं। बोलो दुर्गा मैया की जय हो। गौर पूजा करवाइस महाराज, हाँ, अउ नरियर ला फोड़ दिस, मिठाई पेड़ा बांटे के चालू। दिन तिथि तारीख धरा गे, चट मंगनी पट बिहाव। जतका मिठाई पेड़ा बांटिन तेला खाइन, अउ सब गे रहय सगा ते मन राजा मन कथे, "महाराज, बिदा दुहू, घर जाबो, रात जादा होगे, घर जाबो।" राजा कथे, "सब झन बर भोजन चुरे हे, चलो खाहू, भंडारा परसाद पहुंचान जाहू।" सब पब्लिक हाथ मुंह धोइन भंडारा में बइठिन। अब्बड़ धुन ले बड़ जान भंडारा, पूरा बस्ती भर सगा सोदर, चमाचम धुन ले। ओकर बाद राजा भीम करे, "महाराज, चलो ना आपो मन भोजन, अब काम तो निपट गे।" गदा ल छोड़िस अबे। काबर घर ले बिन खाए निकले। खाना हे भैया, बिकट भूख लागत। किरिया खाए रहेंव तेकर सेती भात खात नइ बनत हे। किरिया पूरा होगे, फलदान होगे गा। भीमसेन पहुंचिस पंडाल में, त दू लाइन के पब्लिक बइठे रहय, लंबो, अउ जगह वहां कर रहय। भीमसेन कथे, "वो तो कई घांव सिराही, तब पाछू मोर कर जाही।" नहीं, ऐसे जगह बैठो, निकले अउ मुहिच चला दे। त जगह खोजिस, त एती रंधनी हे, आघू ल छोड़वा दे रहय, घुचा के बइठारे रहय, ई डहर ले सुवारी मन रेंगे। जगह खाली दिखिस, उही कर भीम बइठिस। ओ पार बइठे ते ओला, वो कोचके। ओकर ले घुचान बता दिन भैया। ओ पार वाला कहे, मोला मरना हे भैया। कते भीम ल घुचके। भीतरी डहर ले पतरी वाला एक बंडल पतरी धरिस अउ निकल गे। आघुच में भीम बइठे, भीतरी निकलिस ते आघुच। कइसे कर? एक ठन पतरी निकालिस अउ दीस, पतरी ल दीस अउ रेंगिस। एक कदम अइसे डंका करे ना, भीमसन कथे, "ए, जी, तोर बाप पुरखा पतरी पोरसे हस कि?" पतरी वाला कथे, "नी पोरसे हों कि।" जायज कहना रहिस भीम के। भीमसन किहिस, "मोर शरीर ला देख रे बेटा, पर्वत आकार तन, तोर चार ठन सिलिहारी पान में खाहूं।" त कइसे करों ददा, हमर गांव में त अतकी बर पतरी सिलथे। पूरा बंडल ला देखिस, एक बंडल पतरी ल ओकरे कर मढ़ाइस, खोलिस अउ जठइस भीमसन। पतरी नी, पातरा। ओ पार के मन देखे, सुतही का भैया का? अउ लानिस त ओला एक ठन दिस, बाकी पब्लिक ला एक ठन पतरी। भात वाला एक झाल भात धरिस अउ निकलिस, ओ का जाने एतिक ला निकलिस, पतरा ल देखिस ओ। तभो ले का करे, अब कहाँ भाग? अइसे खसा ले। त नियम हे, दाई माई मन तक जानत हो, कोनो ल अइसे पोरसत रबे ना, वो बस कही तब ते नहाके ल सकबे, बस कथे तब नहाकथो नी, अउ नी कही त देते रबे। वो तो चुप बइठे भीमसन ह गा। इकर भात खसले के मारे रोनहोची हो गे। ये झाल वाला काय में कहाँ कहाँ भात पोरथे वाला। अब एकर खसलई मोस कटा गे भीम ह। बट ले देखिस, सब्बो भात ल उलग दिसे। झाल ल मढ़ाइस अउ रेंग दिस ओ ह। इहाँ पोरसना मार खाना। बड़े जान मांदी एक एक लगातार आठ झाल भात निकलिस। वो तो भात निकले, वो रोक दे। चावल दो। आठ झाल भात उल्ला गे एक्के जगह। दार वाला भीतरी वाला सोचिस, अब्बड़ धुरिहा ले भात रेंगिस हे। दार परोसनी म टुभुंग ले डुमिस, अउ अइस। आठ झाल भात उल्दा हे, ते का तुरतुरी ओरमाबे? उल्टा लहुट के गिस, गंजा म धर के लानिन दार, उलदिन। अउ दार वाला जाके सब्जी वाला ल चेताइस, तोला मार खाना हे त चिखना कहा जाबे। उहाँ चिखना नइ हे, कुढ़ोना हे कि। जतका आइटम चुरे रिहिस, भीम ल परोस दिन। ओकर बाद सब सुवारी मन कहाथे, "जल्दी जोरो भैया, वो पार के मन ल तक रेंगाना हे।" पूरा आइटम परसइस, कृष्ण अर्पण करिस अउ भीम के माया रूप जब सानिस, भीतरी तहन सुवारी मन के जोरत ले पतरी ल चाट दिस। एमन जोर के फेर ओ पार वाला मन निकलिन, निकलिन हे भीमसन कथे, "चावल दे।" बाप रे, आठ झाल भात गा जोरत ले। त माया के पेट ल ते काला भरे सकबे? एक्के झन ल पोरसत हे पूरा सुवारी, एक्के झन ल। फेर खुसरे सुवारी मन, त ए पार वाला मन फेर डिस्पोजल के पानी ल फेर छीते। ए दारी यही भुइया, आधा घंटा हो गे हे, गिदगिद्दा हो गे कर पतरी पानी छीते के मारे। भात वात के पता नहीं हे। बोलो दुर्गा मैया की जय हो। वो तो जतका चुरे रिहिस, अरे जितना बना भोजन भाई, अजी एक अकेला खाता है। कान्हा तुम्हारे प्यार ने जीना सिखा दिया है। कान्हा तुम्हारे प्यार ने जीना सिखा दिया है। नटवर तुम्हारे प्यार ने जीना सिखा दिया है। नटवर तुम्हारे प्यार ने जीना सिखा दिया है। जीना सिखा दिया प्रभु ने, जीना सिखा दिया है। जीना सिखा दिया हरि, जीना सिखा दिया। जीना सिखा दिया प्रभु ने, जीना सिखा दिया। जीना सिखा दिया हरि, जीना सिखा दिया। जय हो। नटवर तुम्हारे प्यार ने जीना सिखा दिया है। नटवर तुम्हारे तेरे प्यार ने जीना सिखा दिया है। कान्हा तुम्हारे प्यार ने जीना सिखा दिया है। कान्हा तुम्हारे प्यार ने जीना सिखा दिया है। बोलो गोविंद गोपाल भगवान की जय हो। एक अकेला सारा भानस का भोजन खाया, क्योंकि माया रूप था, इसलिए उसके पेट को, उदर को कोई पुष्ट नहीं कर पाए। पूरा भोजन समाप्त भंडारा का। वो तो खड़होरे चालू हो गे। रंधनी कुरिया कर बइठे रहय, झांक के देखिस, सिरा गे, अब कोई मतलब नहीं। भीमसेन उठिस अउ हाथ धुलवा दिस, हाथ धोइस अउ चलिस। भीम गिस त बाकी पब्लिक खुश हो गे। अब आही रही त तही, वो तो साफ। मंत्री दौड़त गिस राजा कर, महाराज अनर्थ हो गया। क्या बात है? भात साग खंग गे। राजा कथे, मांदी मेला ऊंच नीच बर तीन चार झन बर खंग जथे, मढ़ा डारो। मंत्री कथे, तीन चार झन बर नहीं, वो तो सब झन पतरी धर के बइठे। त अतका कोंटल चाउर चुरिस का? वो तो एक झन खा दिस गा। कोन हे? उही। राजा कथे, कुछ मत कहो दादा, खाइस ते खाइस। मंत्री के साथ राजा मांदी म आइस, हाथ जोड़ के सब जनता ल समझाइस, सब झन बर रांधे रहेंव भइया, तुमन तो देखत हो। पब्लिक कथे, कोई बात नहीं, इतना जियानिस ओमन ला, आधा घंटा ल पानी छीते रहिन जी। एक दाना नी पाइन गा। अउ चुरिस त सियान मन खाइन, कई झन जवनहा कथे, मैं बोरे बासी ल घर में खाहूं, फेर इहां नी खांव। अतका काम होत ले रात हो गे, रात किन भीमसेन विदाई मांगिस, महाराज, अब मेरे घर जाना है, शादी तय हो गे, धर्मराज पैरवी की, विदा करो। त आधा रात के तोर घर के सगा घर जाहूं कही, त एक ठन नियम हे, चार पहर कथन नहीं, चार पहर रात ला रहि जाथे सगा, बिहनिया किन चल देथे। नी चाहबे तभो ले केहे लागथे, मन दूसरा हे, चल देतिस, खटिया वटिया कुछ नहीं हे। तभो ले कहाथे चार पहर। उसने राजा तक की, भीमसेन कथे, दिन भर में तो एक ठो कुर्सी जुगाड़ नहीं हुआ। अरे रुक जाऊंगा तो सोने के लिए बिस्तर कहां से लाओगे? हैं? गांव के सियान मन राजा ल हुदर दिन, पीछू डहन ले इशारा, जान दे, गरज गरू लगत हे। रात किन विदा होइस, दुनों हाथी फेर बइठिस, आधा रात के निकलिस भीम। जे जंगल में हाथी के सवारी करे, उही जंगल में हाथी ल उतरिस, अउ हाथी मन ल कथे, जाव छुट्टी, जाव तुंहर छुट्टी। हाथी मन नी पतियाय, ये उतरथे फेर बइठथे भइया, मजाक करत हे। अरे जाव छुट्टी रे। तब हाथी मन कथे, ये दरी बने छुट्टी भइया। त जाती खानी भीम के गोड़ में सोंड़ ल मढ़ाइन दुनों हाथी। छुट्टी के बेरा सोंड़ ल गोड़ में मढ़ाइन भीम के, लेकिन भीम के पानी परिन ए दारी। सोंड़ ल ओकर गोड़ में मढ़ाए भगवान ल पुकारिन, हे दीनबंधु दया सागर, इतनी कृपा करना कहत हाथी मन। ये आदमी के साथ जिंदगी भेंट घाट करवाना। दरर गे रहय, जंगल डहन खुसरिन ते लहुट के नी देखिन गा। माया मंत्र से बढ़े रहय भीम, मंत्र आवाहन करिस, असली रूप में आ गे, छोटे से रूप, गधा तको छोटे, कहीं नहीं जानो कैसे इन घर में आइस, पूरा स्वागत करिन। परिवार हाथ पैर धोइस, माता के प्रणाम, बड़े भाई के प्रणाम, आसन में बइठ गे। छोकरी रिश्ता तय करके आथे तो घर के मन पूरा आनंदित रथे। सब झन सकलात, अर्जुन बइठ गे। भीम भइया, गे तिहां कइसे होइस? पूछत हे, गे रेहे तिहां कइसे? भीम कथे, मैं गेंव, मतलब होइस। अउ का कइसे? मैं चल देंव, मतलब होना चाहिए। तो ते एको रुपया नहीं धरे रहे भइया, कइसे करे फलदान ले? भीमसेन कथे, वो गांव के मन इतना मस्त हे अर्जुन, कुछुच नहीं लागे कथे रे। वो तो चमका दे जाते साठ गदाधारी, झचका दे, कुछ नहीं लागे कहे, चुटकी भर सिंदूर लेके बराती जाना है। बोलो शंकर भगवान की जय हो। बोलिए राजा रामचंद्र की जय हो। अब ये सुनने का है? नहीं, मोला ये नहीं लगना चाहिए कि आप मन ला भी असकट लागत हे, अइसे नहीं रहा ना। मोर बात, मोर धर्म हे पूछे के संचालक मन के कि तुमन ला असकट नहीं लगना चाहिए, मोर गुरुजी मन जो मंच में बैठे हे, ओला भी तकलीफ नहीं होना चाहिए। अभी वो सुनना है का? हाँ, चल, फेर चल। एक बार जोरदार जयकारा लगाओ, बोलो गुरुदेव भगवान की। हर हर, हर हर। चलो, चलो। ताली बजा के भजन करो। हरे राम, हरे राम, राम राम, हरे हरे। रेंगाए के लइक नहीं दिखत। ए दान के मन ढेरियाती ढेरियाती हे। बने थोड़ा चुस्त हो, मड़वा नाचहूं तब। बोलो शंकर भगवान की जय हो। झूम जाओ। हरे राम, हरे राम, हरे राम, हरे राम, राम राम, हरे हरे। हरे राम, हरे राम, राम राम, हरे हरे। हरे राम, हरे राम, राम राम, हरे हरे। हरे कृष्ण, हरे कृष्ण, कृष्ण कृष्ण, हरे हरे। हरे कृष्ण, हरे कृष्ण, कृष्ण कृष्ण, हरे हरे। हरे राम, हरे राम, राम राम, हरे हरे। हरे राम, हरे राम, राम राम, हरे हरे। बोलो बांके बिहारी लाल की जय हो। राधे राधे। श्याम से मिला दे। ऐसे बात, धर्मराज के शादी तय हो गे, घर भर के मन प्रसन्न हो गे, सगा सोदर नेवता देना हे, बूता ल बांट दिन। हाँ? भीमसेन कथे कारड वाला काम मोर, कार्ड बंटई मोर, कार्ड छपइस, गिस कार्ड वाला कर भीमसेन, "ए भैया, कार्ड छापना।" त वो दुकान वाला पूछे भीम ला, "के सैकड़ा?" भीम ला पूछिस, "के सैकड़ा?" भीमसेन कथे, "तोर दुकान में जतका कोरा हे, सब के छाप दे।" दुकान वाला खुश हो गे गा, बिकट कमई हे, पूरा छाप दिस कारड। अउ छपइस तहन महाराज ला खबर करे, चपरासी, कारड छप गे, ले जाएंगे। भीमसेन गदा धर के गिस। हो गया, हो गया महाराज, पैक कर दे। सब कारड ला पैक करके दे दिए। भीमसेन पैक करके धरिस, कारड ला धरिस, रेंगिस। टाइपिंग वाला पीछू पीछू आय। महाराज। क्या है? कुछ नहीं। महाराज। क्या है? कुछ नहीं। भीम के आगू में बासे के हिम्मत नहीं करे, अइसे नामी रिहिस भीमसेन। तीन बार जब टकरात हे ओकर से, तब भीमसेन देखिस अउ कथे, "ते कइसे करथस रे डर्राती? कारड के पइसा ल नी दिही कथस रे? बेटा, तोर कारड जतका होही तेकर ले दुगुना मिल भेजवाहूं।" तब ओकर जी म हाय लगिस। नी तो हिम्मत नी करे महाराज। काय? कुछ नहीं काय। भीमसेन आइस, घर में सब झन ला चेता दिस, काबर धर्मराज बड़े, तेकर बाद दूसरे नंबर के भीम, अब सियान ही हरे। अर्जुन, एती ल ते संभाल, मैं कार्ड बंटई चालू करत हूँ। पहला कारड कहाँ गिस? धर्मराज शादी के। पहला निमंत्रण द्वारिकाधीश को, पहला न्योता जी, पहला न्योता जी द्वारिकाधीश को। जहाँ बसे हैं यदुराई हो, बोलो राधे राधे। जहाँ बसे हैं यदुराई हो, बोलो राधे राधे। राधे राधे। अनुचित बहुत कियो राम मैंने, अनुचित बहुत कियो। अनुचित बहुत कियो राम मैंने, अनुचित बहुत कियो। हो, अनुचित बहुत कियो दयालु मैंने, अनुचित बहुत कियो। अनुचित बहुत कियो दयालु मैंने, अनुचित बहुत। बोलो शंकर भगवान की जय हो। धर्मराज के निमंत्रण कार्ड भगवान कृष्ण ल पहिली श्री गणेशाय नमः, ओकर बाद चारों दिशा निमता बगरइस अउ सबले आखिरी हस्तिनापुरी आइस। जतका बाँचे खोंचे ल हस्तिनापुरी में पूरा बाँट दिस। शकुनी, दुर्योधन, भीष्म पितामह, द्रोणाचार्य, कृपाचार्य, जतका रिहिन हस्तिनापुरी निवासी, सब ल निमंत्रण दे हे। धर्मराज के मंडप सज गे शादी के, बोलो शंकर भगवान की जय हो। बाजा गाजा लगा डारिन। पहिली गंधर्व बाजा चले, देव कारज में बाजथे ते। अब बहुत कम मिलथे मोहरी वाला बाजा, काबर गांव गांव बैंड बाजा हो गे। लखन सिया रामचंद्र की जय। जय हो। लग गे बाजा गाजा। शादी के अघवा हरे ढेड़हा अउ ढेड़हिन, बोलो शंकर भगवान की जय हो। तब पांच भाई पांडव के एको झन बहिनी नहीं हे। पांच भाई पांडव हा, पांचे झन, ओकर बहिनी नहीं हे। त ढेड़हिन बर, अरे कौरव की एक बहना थी, नाम दुशाला है जिनका। 100 भाई कौरव के एक झन बहिनी रहिस, जेकर नाम रहिस दुशाला, ओला लेवा के ले आनिन, उही ढेड़हिन बने हे। अउ ढेड़हा कोन बने? अरे ढेड़हा बने जयद्रथ। जयद्रथ ढेड़हा बनिस धर्मराज शादी में। अउ जयद्रथ भरकम जवान, भारी भरकम शरीर, हकीकत के विशाल काया जयद्रथ। साबर में धोती बंधइस, धरे हे ढेड़हा, पर्रा बोहे, दुशाला रेंगत हे, दुर्योधन के बहिनी ढेड़ही। चुलमाटी गिन, पर्रा म झोंक के माटी ले आनिन, सुंदर चौकी बनाए। दूल्हा राजा ल निकालिन पिछोरी पहिना के, नरियर धराए, कटार धराए, बढ़ई पीढ़ा छोले हे, तेमे बइठारे हे, कुंती अचरा डारे हे। तेल हरदी चालू। ओती के सुनो, ओती दू ठन मड़वा गड़ी छोकरी गांव में, एक ठन तेल हरदी चढ़ाए बर अलग, एक ठन तेल डबकाए बर अलग। त तेल डबकाए वाला नानमुन पंडाल नी बने हे। करही म तेल नी चुरोत हे, करही, करही काला कथे? आधा किलो बटर, एक पाव आलू, चुरिस तहन चालू। वो करही हे घर के कड़ा, टिपा टिप तेल भरे, हाँ? डबरी सहिन दिखत, बड़े बड़े गोला धधकत हे। एती तेल चालू होइस, ओती अग्नि फुका गे, तेल डबके चालू। हाँ? अउ दुनों दहा बाजा बाजत हे, हरदी पिसइया चालू। हाँ? वहां पिरा जाय, फेर अइसे करे नहीं छोड़े। कहवा रे हरदी, कहवा रे हरदी हो, कहवा रे हरदी तैलिए आता। एक तेल चढ़ी गे, एक तेल चढ़ी गे हो देवर नारायण। हाथ में कनकन बाबू माथे में मोर। बोलो शंकर भगवान की जय हो। सात तेल चढ़ाइन, सात तेल उतारिन। हाँ, उत्ता धुरा निपटात हे, रात ज्यादा हो गे हे, है नी भाई? सात तेल चढ़ाइन, सात तेल उतारिन। धर्मराज के शादी हे, नी नाचिन होही, नी नाचिन होही, नी नाचिन होही। त महूं त कहत हों का, नी नाचिन होही। त पूरा बस्ती भर राम धरे धनुष, लखन धरे बाण, सीता माई के खोजन बर भैया, हमर भैया। अमरैया के पंछी बोले हरि नाम, जान तो सखी अमरैया। अमरैया के पंछी बोले हरि नाम, जान तो सखी अमरैया। रात भर मंगल गान, टिका दिक दिक, टिका दिक दिक, टिका दिक दिक, टिका दिक। त रात भर नाचथे, तीन चार जगह ताल देख बेर कूदथे नचइया। उसने एक जगह माइन चलात रहा, एक जगह माइन। अउ आजकल के माइन हे भाई, ओ दारी के ला मंगल गान कहय, काबर भजन कीर्तन करे, धार्मिक कार्यक्रम होय अउ जागरण करे। आजकल कहाँ धार्मिक, वो सांझ किन ले चालू रथे, व्यवस्था हे नहीं। अब व्यवस्था हे त नचइया के मारे मड़वा नहीं धरे, अब व्यवस्था नहीं हे त नाचे ल जात रही ते लोती आत रही ते लहुटा लेथे। कहाँ जाओ, यहाँ कुछ नहीं है। वो जात रही तेला वो लहुटा दिया अगुआ ला। हम कुछ नहीं कर जाओ यार, कल नाचे। हाँ। का? अउ उसने नचई चलत हे। एक जगह के मड़वा में तीन चार झन छोकरी पीला मन नाचत रहय। एक झन लइकोरिन अपन लइका ल अपन घर वाला ल धरा दिस, अपन लइका ल घर वाला ल धरा दिस। बजनिया मन कर ओकर घर वाला खड़े रहय, तेला लइका ल पातो, ते कइसे करबे? नाच। अउ लइका ल पवा दिस अउ गिस, अउ अपन संगवारी कनिहा ल धरिस छोकरी पीला। हाँ, अउ कनिहा ल धरिस अउ सीधे, "ओए मोहरिया की, ओए मोहरिया, मोहरिया चुप, बाजा बंद।" करे मुखारी फेंकेला जिलबे, ओकर घर वाला लइका ल पाक करे। बजनिया मन करे मुखारी फेंकेला झिलमे, तोरा धोती लाते दे देते राजा रचाहूं नील में वो बंगला बारी। ओकर घर वाला लइका ल धर के आइस, दू रहपट दिस। बीच मड़वा म दू रहपट। सकला गे सियान मन, ते कइसे भरे मड़वा म लइका ल मार दे? लइका ल धरइस, ओकर घर वाला कथे, सुन, सियाने जाते, सुनो, आज तक के मोर एक ठन फुल पेंट ल नी काचे। मैं नहाए जातो त कुर्ता ल खुद धोतो। अउ बीच मड़वा म ओकर धोती ल नी धोहूं, नी बरसाहूं की। ता, का करबे आजकल उच्चुए। तेंदू टिप में भैया, तेंदू गिरहूं तोर पीठ में कथे। ओला भुइयां नी मिलत हे, पीठ में गिरही त निकल जाही वो। माखुर चिपटी हे भैया, मड़वा नाच के हमर चिपटी हे। माखुर चिपटी हे भैया, मड़वा नाच के हमर चिपटी हे। बोलो बांके बिहारी लाल की। रात भर आनंद उत्सव मनाइन, त नाचत रहय ततकी बेर ढेड़हा लेगिस अउ भीम ला पवा दिस। सब नचाथे नी, भीम ला पवइस, भीम ला पवइस त बाजा वाला मन अकबका गे। भीम कथे, मैं नाचे वाला नी जानों भैया, छरे वाला ल जानथों का। मड़वा के मन कथे, बड़े भैया घाव नचास नहीं। धर्मराज ला पाए पाए भीम ह बजनिया मन कर गिस। बजनिया मन ल किहिस भीम, अइसे पार बजाओ, मोला नाचे ला जाए का। डफड़ा वाला कहय, मोहरिया काला बजाओ। मोहरिया दिमाग लगइस, कथे, एक काम कर, मिंजरा पार बजा, मिंजरा पार, जेमे जमही तेमे ठमकही की। सही मिंजरा पार बजा। जमिस तेमे एक कना खलइस, दूल्हा ल पाके अउ उतारिस। रात बीत गे, नउहा के लानिन दूल्हा ला, नउहा के लानिन पर्रा म नचाथे। कते करके नउहा खोरा के लानिन, पर्रा म बइठार दिन, दूल्हा ल तोप दिन, बरवा काड़ी ल धरा दिन। अउ जतका ढेड़हिन सुवासिन पर्रा सुद्धा, दूल्हा ल उठा के, तोला झुलना झुलेला नहीं तो आए रे दुलारू बाबू। तोर सास ला लेके झुलना। अइसे, अइसे। आध घाव नचात नहीं, लहर तहर हो जाते हूँ। दू झन ले के बेड़ के धरे रहते। सात भांवर नचई लेगे भीतरी में, दूल्हा के सिंगार चढ़िस, शेरवानी बिरचिस, मोजा जूता कमर में, कटार, हृदय आभूषण बाजू बंद, लकलकातेदार हार, अउ ढेड़हा बांधिस फेंटा, ढेड़हा बांधिस फेंटा, सिर में पगड़ी। ओकर बाद मऊ, अइसे वाला, अइसे वाला, ओरमे वाला। अब कहाँ के ओरमे वाला? ओरमे वाला मउर हे, नी बेचाय, टंगाय भर रथे, नी बेचाय। आज के जमाना उसने जाला खोंदरा ल काला पसंद करे। जनरल स्टोर जाही सीधा, टोपी लेन के आनही हो। अउ टोपी ल पहिनही, एकर रथे, कते कर रथे, एकर। मउर नी होय, बेच, बेच बिल्ला। ये दे, मउर के आंसू रथे, अइसे ओरमत रथे, तेला आंसू कथे। एकर आंसू का हे? तीन ठन मोती माला ल गोद दे हे, वो लुड़ुर लुड़ुर हालत रथे, उही आंसू हे। सब बेरा बन जथे, मउर सौंपे के बेरा अलकरहा हे, अइसे अउ अइसे। मउर ला जोत में सौंपथे दाई मन, उही ल मउर सौंपई कथे। झपिया के लुगरा पहिरा मोर दाई, धरमीन दाई वो सौंपथे। ये दे, अइसने सौंपथों नहीं वो। आघू म मउर हे, अउ एकर मउर हे त झपिया के लुगरा, अइसे होही नहीं। झपिया के लुगरा, कनपट ला बरसाए सही हो जाही। बोलो बजरंग बली की जय। लेकिन का करबे, वो दस्तूर हो गे हे। चेहरा छुपा के रखना, सेहरा सजा के रखना। लेने तुझे वो गोरी आएंगे तेरे सजना, चेहरा छुपा के रखना, सेहरा सजा के रखना। चेहरा छुपा के रखना, सेहरा सजा के रखना। बोले शंकर भगवान की जय हो। मउर सौंपिन, अउ मउर सौंपिन अउ बिदाई होत हे, तब बिदाई के पहिली ओती चपरासी घूमत हे। चपरासी हा काकर मन बर, बरतिया मन बर, चलो, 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 जितने बराती जल्दी तैयार हो, राजा घर के बरात जाए बर कोन तैयार नहीं हो। छड़ीदार चिल्लात हे, चलो, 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 सबके बिहाव होथे नहीं, सबके बिहाव होथे नहीं, होथे नहीं वो। खिसिया जाथे लइका। जइसे इंसान के जोड़ी जावर हे, वइसे हर जीव जंतु के जोड़ी जावर हे। तब सृष्टि के विस्तार हे। चिरई चिरगुन के जोड़ी हे, कुकुर के जोड़ी हे, बिलई के जोड़ी हे, कुकरी के जोड़ी हे, बोकरा के जोड़ी हे, सब जोड़ी हे नी। सबके इंकरो बर बिहाव होथे अपन अपन विधि। अच्छा पानी गिरही बरसात में बेंगवा बिहाव होथे, होथे नी? आधा रात के सनन सनन रात करत रही, रज रज पानी गिरत रही, ते सुनबे, छेव घर वाला ल पहिली सुनाथे, बस खेत तीर वाला। चल बरात, चल बरात, चल बरात, चल बरात। ते सुन लेबे भाई, मोला गुस्सा लागे एक दिन। ये तो कहा मन किसे आधा रात के बरात जाथे। चल बरात, चल बरात। वो खेत डाहर ले चिल्लात रही अपन संगवारी मन, चल बरात। त डबरा वाला मन पूछथे उही छड़ीदार, कोन कोन जाव, कोन कोन जाव, कोन कोन जाव? त पथरा चिपा म नान नान रथे ते मन कथे, तें में, तें में, तें में, तें में। बिक्कट अकन होगे गा। चड्डोलिया वो खेत वाला चिल्लात रथे, "का में जाबो? का में जाबो? का में जाबो?" तब ओला बताए बर वो बहारा वाला चिल्लाथे अब्बड़ दूर। बहारा वाला, तुमन का टेंशन हे, मैं बुकिंग करे हों रे। तो बिक्कट अकन होत हे रे, सब हम आ जाबो। काला करे हस? टेम्पो, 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 वो टेम्पो कहाथे। त टेम्पो में त नी हमान गा अब्बड़ अकन सोचिन। त ये बहरा वाला कऊ आगे रथे, बड़े जा, डहनी डहनी वाला। मेटाडोर, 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 अइसे कहा। ओमे नी हमाही टेम्पो में, त मेटाडोर। उसने इहिंचो चिल्लात, "चलो, चलो, चलो बरतिया, चलो बराती," कहते ही सब तैयारी। चलो बराती कहते ही तुम ठाकुर हम पुजारी, आजा जी संवरिया। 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 आजा जी संवरिया, मेरे आजा जी संवरिया। आजा जी संवरिया, मेरे आजा जी संवरिया। तुम ठाकुर हम पुजारी, आजा जी संवरिया। तुम ठाकुर हम पुजारी, आजा जी संवरिया। जय हो। तुम ठाकुर हम पुजारी, आजा जी पुजारी, आजा जी संवरिया। तुम ठाकुर हम पुजारी, आजा जी संवरिया। तुम ठाकुर हम पुजारी, आजा जी। बोलो द्वारिकाधीश भगवान की जय हो। बराती अब निकले के देरी हे, सब तैयारी हे। ओतकी बेर कुंती माता अर्जुन ल किहिस, बेटा, सब बेरा एती ओती घूमत रबे, चल जही। भांवर के बेर तोर बड़े भाई के संग ल झन छोड़बे अर्जुन, भीम ह पेलिहा हे रे। डबका तेल में वही रहिच। तेल के परीक्षा लेबे बेटा, तब उतरन देबे। धर्मराज के संग ल झन छोड़बे अर्जुन, किहिस, वचन ले लिस। अर्जुन वचन दे दिस, माँ, जब तक तेल के परीक्षा लूँ नहीं, बड़े भाई ल उतरन नहीं दों। चिंता मत कर। तब तो रथ, हाथी, घोड़ा सब चलिस बरात। कोन कोन चलत हे बरात? एक रथ बैठे भीष्म पितामह, भीष्म पितामह, द्रोणाचार्य, कृपाचार्य, स्वयं कृष्ण भगवान बरात जात हे धर्मराज के। बोलो शंकर भगवान की जय हो। तब भीम ह फटाका वाला चेताए रहय, एको ठन सोरसोरइस अउ कहूँ फटाका नी फूटिस, तोर तरवा फूटही के। त वो डर के मारे जे दिन ले तेल चढ़त रहय, ते दिन ले बिचारा फटाका ल सेंकत रहय। हाँ, वो सेंकाय हे, तपे हे फटाका मन, धरे बम। बरतिया निकल गे। जइसे दुल्हिन के गांव पहुंचिस पैरू नगर, परघनी भाठा म उतरिस, भीमसेन कथे, फटाका जी महाराज, फोरत हों। वो तो बस रुकिस तहन वो छीले के चालू कर दे रहय। देरी तीली लगइस, वो तो सेंकाय रहय 7 दिन। धन फटाका फूटिस। गांव के मन ला अगोरा रथे जे दिन बरतिया आने वाला। वो तो दौड़िन तीर तखार के मन, "अई बरतिया आगे, चल, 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 देख का बोल, कइसे।" काबर देखे ल जात हे? कतका बड़ बड़ हे। उधारी काय रही ते तो बड़े जान हे। कतका झन उसने वाला हे। बरतिया देखे ला चलो जाबो, ये दीदी बरतिया देखे ला चलो जाबो, ये बहिनी बरतिया देखे ला चलो जाबो। बरतिया देखे ला चलो जाबो, ए दीदी बरतिया देखे ला चलो जाबो, ए भैया बरतिया देखे ला चलो जाबो। आए हवे सुघर बरतिया, ये दीदी बरतिया देखे ला चलो जाबो। आए हवे सुघर बरतिया, ये दीदी बरतिया देखे ला चलो जाबो। बस्ती के आसपास सब बरतिया ल देखे ल आइन, त बरतिया ल देखे ल आइन, ओती राजा परघनी तैयारी करके बाजा रुंजी धर के आइस, सरबत पानी पियइन त आके देखिन ते सब बढ़िया बढ़िया, सब नान नान वाले, इकरे गांव से ही। तब भीम खड़े रहय, तेकर बगल में खड़े होके ओकरे गांव के मन गोठियावत रहय। इंदारी उनिया हे भैया, अउ भीमेच कर गोठियावत हे ना ओकर गांव के मन। इंदारी उदारी वाला निया हे। तो ऊपर वाला कहा, निया हे बने भैया, बिकट हदरहा हे कहा। वो तो मैं पिल्ला खाना लेके झन खाथे भैया। एक काम करो, जाके भंडारा में चेता दो भैया, निया हे वो, भात ल कम रांधही। ओमन मरो जियो चाउर फिंजो डारे रहय गा, उसने उसने के झन अहिन, के झन दादा कहिके। दौड़त गिन दू झन, "ओ भैया, चावल मत भिगाना, ओ निया हे।" कथे, "खवैया निया हे।" कैंसिल कर देंगे, चाउर ल सुखो देबो यार, बाद में बांट लेबो बस्ती भर। अब परघनी परघाय गे, समधी भेंट के पारी आइस, त पांचों पांडव के पिता नहीं हे। समधी भेंट कोन होइस? विदुर महाराज। कृष्ण भगवान पगड़ी बांध दिस। "ए विदुर, ते काबर कोंटा दहन हे? चल, पगड़ी बांध दे।" पगड़ी बांध दिस विदुर जी। हाँ? पूरन सिंह राजा सन महाराज विदुर ह समधी भेंट होइस। चलो, अब परघा के लेगत हे। बरतिया मन तो बस उतरिस, त घर वाला व्यवस्था नहीं करी, त उतर के खुद व्यवस्था कर ली। निमान से बस उतरिस, त दुल्हन नहीं दे रही तब बाद में मंगलेंगे पार्टी अभी। हो गे व्यवस्था। सोज वाला नाच नहीं चले। छट्टा म नहीं नाचे आज के बराती, डट्टा पसंद करथे। भीड़ रही खींच कर खुसरही, ब्रेक डांस करूंगा कहियो तो। त हुद्दम परथे अगल बगल के ले, त नी मार खाबे। हैं? नाचत कूदत जावत हे, दिन मान परघनी हो गे, पहिली रात किन परघनी होय। मोरे समय बतात हूँ मैं बात, हमर दहन के बात, रात किन परघनी होय, 12 बजे भी बरात आय ना, खवा के राख दे, लेकिन नी परघाय, रात किन परघाय, टायर ल अइसे जलाय रहय। अउ एक के पार बाजे, हमर दहन के बात बतात हूँ, छुरा राज में, एक के पार परघनी के का वाला, दिग निग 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 जिगिन, किनिक जिगिन, किनिक जिगिन, किनिक जिगिन, नाचे बर हेतनाथ नी तोर खुशी वाला। एक के पार बाजे। अउ आजकल तो जिसने गाना गावे तिसने बाजा बाजथे, कैसियो वाला जमाना हे। ता ओ नाचत कूदत जावत हे। एक झन तो नवा कुर्ता पहिने रहा, दबा के पहिने, बेल्ट पहिने हे, मोजा जूता टाई लगा हे। अच्छा चौक में गिस, एक झन छोकरा अइसे कर दिस गा। कइसे? अइसे। कइसे कर दिस? अइसे। वो नवा कुर्ता पहिने हे ते अइसे कर दिस। थोड़ा ज्यादा चढ़का डरे रहा, अइसे करत हे वहा। अउ धुन बाजिस नहीं, तहन उलान दिस गा। भोमरा जरत हे, डामर रोड में उंडत। अउ इतना मात गे वो नागिन बनई में, फतफत ले गोबर रहा हे ऊपर। पूरा नवा कुर्ता उंडई में सना गे। नागिन डांस होइस तहन उठिस। बगल वाला कथे, "तो गोबर गोबर हो गे भैया।" वो सीधा तरिया दहन जात हे। उही नवा कुर्ता वाला तरिया दहन जात हे अउ तरिया में कांच के सुखो हे, बइठे दंगदंगा। "चल ना, सुखही त जाहूं।" अरे नाचना हे त बने नाच, का सांप वाप बनत हस, भोमरा मोंडत हस, आय? आज महाराज की शादी। आज महाराज की शादी है, आज महाराज की शादी है। महाराज की शादी है, मेरे सरदार की शादी है। महाराज की शादी है, मेरे सरदार की शादी है। आज महाराज की शादी है, आज महाराज की शादी है। आज महाराज की शादी है, आज महाराज की शादी है। बोलो यज्ञ नारायण भगवान की जय हो। विचित्र बात होगे, देखो, नाचत कूदत लानत हे, लानिन अउ जेवनात डेरा। परघा के लानिन, डेरा दे दिन, अउ डेरा दिन हाथ पांव धुला के, अउ डेरा में बइठिन तहन पहुंच जथे काय? नाश्ता, मिक्सचर, तीन ठन बिस्कुट, छह ठन अंगूर, एक ठन केरा, जादा होगे त एक ठन आलू चाप। लीजिए, सब अइसे झोंके। वाह, नाश्ता के बेर कइसे तुमन के निनका नन करत हो? करे लागही नाश्ता, का बात करत हस, अतका कन प्लेट लान डारे। बोलो दुर्गा मैया की जय हो। नाश्ता रेंगात हे, सब नाश्ता खात हे। एती हाल सुनो, लगिन के बेरा तिरियावत हे महाराज के पता। वो तो फलदान के दिन के किरिया खाय रहा। फलदान में आ गए तो आ गए, साकोचार में मर जाए नहीं आऊं। बेरा होइस तहन चपरासी ल भेजिस राजा, "अरे जा तो महाराज कइसे नइ आय रे?" चपरासी दौड़ा जाके देखिस, तारा लगे। परोसी ल पूछिस, "कस भइया, महाराज घर तारा लगे?" परोसी कथे, "आज देखत हस, वो तो फलदान के बिहान दिन के लगे।" आके राजा ल बताइस, राजा मुड़ ल धर दिस, "ए बेरा नो बेरा में कहाँ ल महाराज खोजों, मैं कइसे करों, मैं कइसे करों?" ओकर सुवारी कहे, "बस उसने करत रह, कइसे करों, कइसे करों, तहन हो जाही।" त राजा फेर कहा, "त तिही बता ना रानी, मैं कइसे करों?" फेर उसने कइसे करों कथा। एक काम कर किहिस ओकर घरवाली रानी दई, जेवनात डेरा म जा, एको झन बरात में महाराज आय होही तेला पढ़वाबो, जा। तब तो राजा खटाक खटाक कहिस, नाश्ता सब करत रहा। आज बाबू एक झन छोकरा ल बलइस, पूछू कि वो नाश्ता ल मढ़ा के उठत रहा तेला भीम देख दे, "हे? चल तोर आलू चाप ला खा, चुप भाई।" सट ले उठ जाओ, तो कहीं कहीं फंस जाबे तो। देश परदेश घूमन तो, तो नाश्ता कर। भीम निकलिस गा, भीम ला कोई नहीं चिन्हत हे ना, निकलिस भीमसन ह। अउ छोकरी के ददा गेट कर हे, तेला कथे, "कहिए महाराज, क्या सेवा है? क्या कहे?" तब छोकरी के ददा की, "ओ दारी आय रही तेला कुछ नहीं लागे कहि पारे रे, ओ दारी आय रही कुछ नहीं लागे कहि।" भीमसन कथे, "तो बताओ ना क्या लगेगा, मैं तो आय रहे हूँ ओ दारी।" "तोला नहीं कहूंगा, ओ दारी आय रही तेला कहा।" त बता न गा, मैं तो आय रहेंव गा। तोला नइ कहंव भइया, वो दारी आय रहिस तेला। भीम के छोटे रूप हे दारी कोन चीज? लाख समझाइस भीम ल, कोई नइ पतियाइन, तब तो भीम के गुस्सा बढ़ गे। अर्जुन, निकल बाहर। दौड़त निकलिस अर्जुन। बताओ इनको मैं कौन हूँ? बताओ इन गांव वालों के राजा को कि मैं कौन हूँ? अर्जुन कथे, त तें नइ बता सकस। भीमसेन कथे, नइ पतियाय कथों त। तब अर्जुन ह कान में किहिस भीम ले, ओ दारी कइसे आय रहे? भीमसेन कथे, ओ दारी बड़े जान आय रहेंव रे। त कथे तोला पतियाही। तब भीम ल पीछे करिस, अर्जुन सामने। महाराज, यही मेरे भीम भैया, मैं गांडीवधारी अर्जुन। ये भीम भैया, ये माया के धनी है, जरूरत पड़ता है तो बढ़ जाता है, फिर छोटा हो। हदरा के रहय तहू मन सुन डारिन। पल्ला भागिन ओमन। अउ पल्ला भागिन ओमन कहाँ गिन? भंडारा में। चाउर ल बढ़ाय रहू भइया। तें कइसे करथस यार, बंद करवाथस। ओ हे कथे। त आहे छोटे भइया, हो सकथे खाय के बेर बाढ़ दिही त। बड़ा विचित्र। इतना भात साग रांधथे ठिकना ल बहिर। तब तो छोकरी के ददा कथे, महाराज, सब बात तो बने हे, महाराज नइ हे, कोन पढ़ही साखोचार? भीमसेन कथे, चिंता मत करो, व्यवस्था हो जाएगा, आप तैयारी करो। भीमसेन किहिस, मैं लानहूं महाराज, साखोचार पढ़े, तें तैयारी कर। अब नाश्ता करिन तहान बरतिया मन ल नइ पास, काकरो बरतिया होय, नाश्ता ल नेतत रथे। नाश्ता करिन तहान डेरा में कोई नइ रहे। दूल्हा रही, ढेड़हा रही, अउ दू तीन झन खो खो खा खा खा। अउ जतका छोकरा गली दहन ग्रुप ग्रुप में बंट जथे बरतिया मन। छे सात झन ल तरिया पार में देखबे। नाश्ता करेन त हम गुड़ुम करत भइया। चार पांच झन मन ओ गांव के स्कूल करा के बोरिंग ल परेशान कर दे रथे। खटरस, खटरस, अइसे चिकारा बजात। हाँ? छे सात झन ल पान ठेला में देखबे। बिस्टल देना तो बिस्टल का। घर में वो 45 बीड़ी नइ पिए, हरा गोला ल जिंदगी में नइ चीखे। बिस्टल देना, बिस्टल। अउ दिही ना, अइसे नइ पियो, काबर कभू नइ पिए हो, आज पियत बरात। अइसे सिगरेट ला तिरछा दबाही वहा, अउ दबाए के बाद पान ठेला वाला ल कथे, भैया खुल्ला माचिस देना तो खुल्ला माचिस, खुल्ला माचिस देना, खुल्ला माचिस। वो दबे हे त खुल्ला माचिस, खुल्ला। त वो दिही त सब गांव के मन तक देखत हे, इतना जोर से माचिस मारही ओहा, आधा मसाला चिरा के बहा फेंक। तेकर बाद अइसे सुलगही वो स्टाइल से, अउ कभू पिए नहीं, देखावटी सुलगाय, जोर से तीर पारथे, कुहरा पूरा भर जथे, उकबुका जथे कतको। ओकर पूरा स्टाइल खतम। तीन चार झन मन के का तरीका हे? उच्च दहन जही, उच्च दहन। वो गली में रेंगे बर नइ छोड़े, तीन चार झन मन के उसने आदे। उच्च गली में जही, उच्च गली में ही। बाप पुरखा गाना नइ गाए ते थैली में होन। कनपट ल मारे के लई। बोलो बजरंग बली की जय। का करबे, लेकिन बरतिया के हर टेस ला घरतिया सहिथे, मैं बेटी वाला। बोलो दुर्गा मैया की जय हो। आज सुंदर साकोचार पढ़े बर कोन ला बलाइस भीम? वेद व्यास ला। बोलो वेद व्यास भगवान की जय हो। वेद व्यास महाराज आइस, सामग्री चेक करिस, दूल्हा दुल्हिन ला बइठारो किहिस। कहाँ? सब पूजा पाठ ए मड़वा म होही, भांवर के बेर लेगबो, ओइर देबो किहिस। अहू, अहू। दूल्हा दुल्हिन ला बइठारिन, गांठ ला जोरिन। ए दे अब कन्यादान होही तहन ओइरबो भई, जादा देर नइ हे, ए दे ओइरे बर थोड़ा सा गांठ जोर दिस, पीला चावल, द्रव्य, दक्षिणा, फूल रखिस अउ दूल्हा दुल्हन। ते उद्दे नहा के बइठे रह, महाराज तो दू बूंद पानी छींटही। नियम हे ओकर। हाँ, पवित्र हो जाव कथे, उद्दे नहाय रबे तिहां। त दूबी म जल धरिस ब्यास जी हा, दूल्हा दुल्हिन ला छींट दिस। हरि ओम अपवित्रो पवित्रो सर्वे स्थाम गतोपि वा यः स्मरेत पुंडरीकाक्षम स वाभ्यंतराः शुचिः। दूबी ल धरा दिस। चलो गौरी गणेश स्नान। गंगा सरस्वती रेवा वैष्णी नर्मदा जले स्नानार्थम सन्निधम कुरु। दूध दही स्नान करवाव न जी। हव का हे धर्मराज। कामधेनु समुत्पन्नम कामना काम जीवनम परम दुग्धम स्नानम समर्पयामि, दधि स्नानम समर्पयामि। गुलाल बंदा रोरी लगा। ओम अबीरम च गुलालम च चोवा चंदनमेव च विण्णचितो देवा शांति प्रेक्ष्य मे। कुमकुम कामना दिव्यम कामना काम संभवम कुमकुमेन चर्चितो गृहाणाम परमेश्वराः। पीला चावल चढ़ा दो। अक्षता सुशिष्टम कुमकुमा सुशोभिता मया निवेदिता भक्त्या गृहाणाम परमेश्वरा। गौरी गणेश में छिड़क दो। फूल चढ़ा दो। माल्यकादीनि सुगंधीनि माहायतानि वै प्रभो पुष्पाणि प्रतिगृह्यताम समर्पयामि। एक ठन नरियर अमर तो ढेढ़ा, ढेढ़ा नरियर अमर। जल आचमन करो, पीला चावल फूल रखो, द्रव्य दक्षिणा, ध्यान लगाओ। इदम फलम मया देवा स्थापितम पुरुषतत्व तेन मे सफला वाप्ति जन्मनि जन्मनि। चढ़ा दे। गुड़ शक्कर के भोग लगा दे। शर्करा खाद खाद्यानि दधि क्षीरम घृतानि च आहार भक्ष्य भोज्यम नैवेद्यम निवेदयामि। मिठाई भोग लगा देना। नाभ्या आसीदंतरिक्षगं शेषनागो देवः समर्थिता पद्मां भूमि दिशा तथा श्रोता लोकान्यकल्पयन्। जल आचमन कर दे। सर्वतीर्थ समायुक्तम सुगंधि निर्मलम जलम आत्मा मया दत्तम गृहीत्वा परमेश्वरा। तीन ठन अगरबत्ती जला। चंद्रमा मनसो जाता चक्षोः सूर्यो जायत श्रोता द्वादश प्राणस्य मुखादग्निरजायत दीपम दर्शयामि। गोबर गुल्हम खोद दे। आगी कंझा गे हे, दू चटवा आगी लान दबो। आगी लान दे, रग रगा। जल आचमन कर हूम दे। धर्मराज अउ पैरवी हाथ लगा। हरि ओम वनस्पति रसोद्भूतो गंधाद् गंधोत्तम आर्घ्यम सर्वदेवानां धूपोऽयं प्रतिगृह्यतां समर्पयामि। बोली गौरी गणेश महाराज की जय। पीला चावल फूल रखो, संकल्प कर लो। साकोचार के संकल्प करवा दी धर्मराज पैरवी ला। हरि ओम विष्णु विष्णु नमः परमात्मने श्री पुराण पुरुषोत्तम आद्य ब्राह्मणे द्वितीय परार्धे श्री श्वेत कल्पे मन्वंतरे कलयुगे कति प्रथम चरणे जम्बूद्वीपे भारत खंडे आर्यावर्ते भारत देशे अमुक मासे अमुक पक्षे अमुक तिथ्याम अमुक वासरे अमुक नाम, तोर नाम ले ले। अपन नाम लीस। अमुक गोत्रस्य उत्पन्न, गोत के नाम ले ले। अमुक कार्य निमित्तार्थम, साकोचार निमित्तार्थम गौरी गणेश कलशस्य पूजनम अहम करिष्ये। बोलो गौरी गणेश भगवान की। संकल्प करवा दी। छोकरी के ददा ल कथे, आ कन्यादान कर। यथाभाग साकोचार पढ़े लग गे वेद व्यास। मंगलम भगवान विष्णु, मंगलम गरुड़ध्वजा, मंगलम पुंडरीकाक्षो, मंगलाय तनो हरि। सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते। स्वस्ति न इंद्रो वृद्धस्रवाः, स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः, स्वस्ति नो अर्कारिष्टनेमि, स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु। बोली गौरी गणेश भगवान की जय हो। नियम विधि से कन्यादान करा हे, अउ कन्यादान के रसम होत हे, बरतिया डहन घरतिया घेरी बेरी चाहा रेंगात। ए डहन घरतिया, ओ डहन बरतिया। कृष्ण भगवान तक बइठे बरात में, त वो भीम ला रब ले कोचकिस। एकरे बाद भावा, तें खांदे हस का? कहीं सोचे हस? भीम के सुरता भुला गे रहा। भीमसन कथे, मैं तो कहीं नहीं सोचे हूँ भगवान। अब भीमसन सोचे, अब क्या किया जाए? त अपनेच आइडिया निकाले भीम ह, एक्के झन। इस टाइप के उतारूंगा, मैं दुसना आ जाए।